सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें झी महासिद्ध महायोगी मिलारेपाया झी चाहिँ बाखं वनाच्वना। थौंया बाखं नं सुरु यायेत्यना। म्हिगः मिलारेपां ल्याय्म्हचाबलय् चाहिँ कुविद्या सय्‌कः वंगु। अले कुविद्या चाहिँ सय्‌कः वंथाय् अन च्वंम्ह चाहिँ गुरुपाखें मारण विद्या सय्‌का कयाः गुफाय् च्वनाः सिद्ध यायेत चाहिँ मारण विद्या चाहिँ सिद्ध यात। अले मारण विद्याय् अन च्वंपिं कुलदेवतापिन्सं छ्यं ज्वना वयाः चाहिँ मण्डलय् चाहिँ तयाब्यूगु। उकिया कारणं यानाः चाहिँ थोपागा मचाम्ह मिलारेपा, थोपागाया चाहिँ थः ककाया चाहिँ काय्‌पिनिगु चाहिँ ब्यालय् अन चाहिँ क्यांगचा धइगु चाहिँ गामय् रमझम यानाच्वंपिं, रसरंग यानाच्वंपिं, प्याखं हुलाच्वंपिं 35म्ह बल्याक्क चाहिँ छेँ दुं वयाः ल्हानाः सित। श्वेतरत्ना थोपागाया मां थ्व चाहिँ खनाः तसकं लय्‌ताल। अति हे न्यासि न्यासि चायाः लय्‌तायाः लाय् लाय् बुयाः चाहिँ कःसि वनाः चाहिँ हाजुल। थुकिया कारणं यानाः चाहिँ अपाय्‌धंगु विपत्ति यानाबी धुन, अझै मगाःनि, अझै लाय् लाय् बुल हल धकाः गाउँलित, अन च्वंपिं गाउँलित श्वेतरत्नाया विरोधी जुल। अले चाहिँ थोपागायात चाहिँ बाकि हे तये मखु, स्याये स्याये धकाः चाहिँ गांपिं चाहिँ थोपागा चाहिँ च्वनाः कुविद्या सय्‌केथाय् वनाः उइत चाहिँ स्यायेगु प्रयत्न याःगु। अले श्वेतरत्नां चाहिँ थः काय्‌यात चाहिँ बचय् यायेत लागि थःथाय् भिक्षा फ्वंम्ह लामा गुरुयात स्वागत सत्कार यानाः काय्‌या चिठी सन्देश अन थ्यंकाब्यु धकाः चाहिँ इमित अरय यानाछ्वःगु। अले व भिक्षु चाहिँ थोपागा चाहिँ कुविद्या सय्‌काच्वंथाय् वनाः उया चिठी ब्यू वंगु। अले थोपागां चिठी च्वंगु चाहिँ खँ अस्पष्ट जुयाः अन गुरुमांपाखें थःत मारण विद्या स्यनाब्यूम्ह लामा गुरुया जहान अनपाखें चाहिँ प्रयत्न यानाः चाहिँ व चाहिँ भन्तेया बखुइ चाहिँ च्वंगु, उकी चाहिँ लुँ लिकाःगु, अले लुँया चाहिँ उपहार चाहिँ गुरुयात, गुरुमांयात, व भिक्षुयात चाहिँ ब्यूगु। अले चिठी च्वया हःथें तुं थः मारण विद्या स्यनाबीम्ह गुरुयात, भो गुरु, आः हानं जिमि मांया थुलि ला याये धुन। आः हानं चाहिँ छकः अन चाहिँ गामय् प्वँ चाहिँ फानाः प्वँया वा वय्‌काः, अति हे चाहिँ प्वँ वा वय्‌काः, अन वर्षा यानाः चाहिँ बाली तहस नहस यानाः खतम यानाब्यु धकाः चाहिँ हानं चिठी अनुरोध यानाः हल तिनि। अले चाहिँ गुरु, जितः थ्व विद्या नं बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ व चाहिँ मारण विद्या, कुविद्या स्यनाबिज्याःम्ह गुरुयात प्रार्थना यासेंलि का थोपागा, आः आमि विद्या जि मसःगु ला मखु हो, सय्‌का तयागु नं चाहिँ दु। तर चाहिँ प्वँया वा वय्‌काः बाली तहस नहस यानाः चाहिँ स्यंकाबियो चाहिँ विद्या स्यनीगु चाहिँ ज्या जिगु मखु। न्हापा चाहिँ जिथाय् छ्वयाहःम्ह छं गुरु, उइथाय् चाहिँ लिहां वनेमानि। हला, वया चाहिँ गुरु युङतोन थ्वलो ग्यल धइम्ह चाहिँ वया गुरुथाय् लिहां वनेमानि। आः अय्‌सां नं चाहिँ विद्या स्यंकेत छं सय्‌का कायेया लागि चाहिँ चिठी ज्वना वनेमाल। थोपागा, का जिं चिठी च्वयाबी जि पासायात। छन्त चाहिँ प्वँ वय्‌क्यु, प्वँ चाहिँ प्वँया वा वय्‌क्यु पति विद्या स्यनाबीमाःगु अनिवार्य खः धकाः चाहिँ धया। का थोपागा, अय्‌सा चाहिँ छन्त चाहिँ बिदा जुल। का जिं पासायात चिठी च्वये धुन, थ्व चिठी ज्वना हुँ हला। आः छं चाहिँ ना, थन हे चाहिँ दु, छगू निगू कोसेली नं गुरुयात दक्षिणा चढे यायेमाः, कोसेली नं चाहिँ ज्वना हुँ धकाः चाहिँ धया। थोपागायात चाहिँ बिदा बिया, का छं अन हे सय्‌काः चाहिँ माःगु ज्या या नि धकाः चाहिँ मारण विद्या चाहिँ स्यनाब्यूम्ह खुलुङ गुरुं चाहिँ उइत बिदा याना हल। अले गुरुके चाहिँ बिदा कयाः गुरुं ब्यूगु चिठी पौ व गुरुं चाहिँ अन चाहिँ मेम्ह गुरुयात चढे यायेत ब्यूगु कोसेलीत चाहिँ ज्वना वयाः बिदा कयाः न्हापायाम्ह न्हापाया चाहिँ गां यार्लुङ क्योरपो धइगु चाहिँ गां अन खः, अन च्वं, अन गुरुयात चाहिँ नापलायेत अन चाहिँ प्रस्थान यात। प्रस्थान यात। वं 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 छन्हु गुलि बिकाः चाहिँ न्हापाया हे गां क्योरपो धइगु चाहिँ गामय् थ्यन। थ्यन, न्हापायाम्ह गुरु चाहिँ नापलात, अभिवादन यात, वन्दन यात। गुरु, छःपिन्थाय् हाकनं चाहिँ जि वया। छःपिन्त चाहिँ अनि पासां चिठी बियाव नं दु धकाः चाहिँ चिठी लःल्हाना बिल। खादा छपु नं चाहिँ गुरुइत क्वखाय्का बिल। अले चाहिँ गुरुं, अले चाहिँ छां उइके मारण विद्या चाहिँ सय्का काये धुन मखु ला? धुन। अले चाहिँ उकेत विद्यायात प्रयोग याना ला? याये धुन गुरु। अले सफल नं जुल ला? जुल गुरु। तसकं हे बांलाक चाहिँ सफल जुल। गथे जुल ले? खः, जि मांनं चाहिँ चिठी च्वयाहःगु अनुसारं चाहिँ उ बखतय् चाहिँ जिमि ककपिनि चाहिँ ब्याहा भय् यानाच्वंगु खनी। ब्याहा भय् यानाच्वंथाय् चाहिँ म्ये हालाः प्याखं हुलाः चाहिँ च्वंथाय् छेँ छखां हे तुं वयाः जिं चाहे जूपिं, जितः हेपय् यानाच्वंपिं, जिमि मांयात हेपय् यानाच्वंपिं, केहेँयात हेपय् यानाच्वंपिं, अत्याचार याःपिं जिमि कक व निनिया चाहिँ थःथितिपिं चाहिँ 35 ला सखाप हे जुल, ल्हानाः सिधल। अय्सा चाहिँ सफल जुल का, सफल जुल। आः अन चाहिँ हानं जि मांया हानं चिरु हे मजूनि का गुरु। हानं चाहिँ खला जि मांया व केहेँयात हानं चाहिँ गामय्‌पिं वयाः स्याये धकाः ख्याः वल। अन चाहिँ व याःगुलिं यानाः जि मां चाहिँ आः भुइ छु यात धकाः गामय् अथे धकाः चाहिँ गामय्‌त हानं त्रास बीमाल, भय बीमाल धकाः चाहिँ धयाः, बाबु, न्ह्याथे यानाः चाहिँ छं प्वँया वा वय्‌केगु विद्या नं आम गुरुपिन्के चाहिँ छं सय्‌का सीका कयाः थन चाहिँ इमिसं खेतीपाती यानातःगु अय् फुक्क हे बाली चाहिँ सखाप यानाबीमाल। अले तिनि इमि चेतय् जुइ धकाः चाहिँ धयाहल। हे गुरु, अथे जुयाः चाहिँ छःपिन्के थ्व विद्या कायेत चाहिँ जि वयाच्वना। धन्दा काये म्वाः, धन्दा काये म्वाः, आः छ चाहिँ जिथाय् चाहिँ दच्छिं मयाक चाहिँ स्यनेकने याना वंम्ह नं खः, उलिमछि स्यनाबी नं धुन। आः थ्व छगू विद्या जक चाहिँ जिं उबलय् चाहिँ मस्यना, बाकी तयातयागु खः, छाय्धाःसा आः थ्व स्यनाबिल ला चाहिँ छं गन थाय् छ्यली, गन थाय् छ्यली, माःमाःथाय् चाहिँ छ्यली, मेपिनिगु चाहिँ म्वाःपिनिगु नं बाली तहसनहस जुइ, हानं अय् पाप नं जिं फयेमाली धकाः मस्यनागु खः। आः छन्त चाहिँ आवश्यक ला खः हे खः धकाः जिं सीके धुन, न्हापा हे चाहिँ स्यनाबिल धयागु बिचाः नं वःगु खः। आः छिमि पासापिं ला मसय्‌कुसे वन का, म्वाःल, आः जिं स्यनाबी खला, स्यनाबी। आः अन चाहिँ जि पासां चाहिँ छन्त मारण विद्या सय्‌क सीका हयेबलय् प्रयोग यायेत गुफा दय्‌के ब्यूगु थें तुं थ्व नं चाहिँ विद्या थुगु चाहिँ मन्त्र जाप यानाः चाहिँ प्रयोग यानाः स्वयेगु, छ्यलाः चाहिँ स्वयेगु, ठीक जुल ला मजुल ला स्वयेत गुफाय् दय्‌केमाः, पहाडय् चाहिँ च्वकाय्। उकिं का, आः चाहिँ खला, छं चाहिँ आः गुफा दय्‌कि, न्हापायाम्ह छन्त चाहिँ व बल्लाःम्ह पासा दये दु खला। व पासा चाहिँ व नं ग्वाहालि का, तसकं भर दुम्ह खः। व तयाः चाहिँ पहाडय् चाहिँ च्वकाय् गुफा छगू दय्‌कि। अले चाहिँ जिं छन्त उकिया मन्त्र बी, अन च्वनाः चाहिँ मन्त्र जप या, छन्त चाहिँ मन्त्र सिद्ध जूगु लक्षण खने दइ। भो गुरु धकाः चाहिँ धयाः गुरुके चाहिँ बिन्ति यानाः, गुरुके प्रार्थना यानाः प्वँ वा वय्‌केगु, अति घनघोर वा वय्‌काः बालीनाली नष्ट यायेत प्रयोग यायेगु अय् विद्या चाहिँ काल। गुरुं चाहिँ वइत चाहिँ शर्त तयाः प्वँ वा वय्‌केगु, तसकं घनघोरं वा वय्‌केगु मन्त्र बिल। अले मन्त्र कयाः चाहिँ व थोपागा अन चाहिँ गुरुं धाःथाय् च्वंगु गुफा, अन चाहिँ च्वकाय् गुफा दय्‌काः अन दुने चाहिँ तसकं मेहनत यानाः मांम्हेसिनं धाःगु, आः थ्व छगू ज्या नं पूवंके मानि धकाः उकिया लागि तसकं मेहनत यानाः जप यात। जप यानाः चाहिँ च्वन, जप यानाः चाहिँ च्वंच्वं च्वंच्वं निन्हु, स्वन्हु, प्यन्हु, न्यान्हु, खुन्हु, न्हय्न्हु, न्हय्न्हु वंबलय् उइके मन्त्र विद्या सिद्ध जुल। मिलारेपाइके सिद्ध जुल। मचाम्ह थोपागाइके। अले सिद्ध जूगु दिं खुन्हु वं छु खन ले धाःसा थोपागां वं दय्‌कातःगु चाहिँ गुफाय्, व गुफा चाहिँ थिकःगु गुफा खः। उयो मन्त्र सिद्ध जूबलय् गनं वः, गनं वः चाहिँ हाकुक सुपाँय् वल। गुफाय् दुने वः। गुफाय् दुने सुपाँय् वल। अले सुपाँय् वयाः चाहिँ सुपाँय् चाहिँ झुम्म च्वनाः अले चाहिँ व सुपाँय्, व सुपाँय् ल्वाःगु नं खने दत। उयो मन्त्रयो प्रयोगं सुपाँय् सुपाँय् ल्वाःगु। ल्वाःबलय् हावलस त्वये थें तुं, झी मलः वइ थें तुं, मि नं त्वालाक पिहां वल, आवाज नं पिहां वल। थोपागाया चाहिँ तसकं खुसी जुल, ओहो, उखुन्हुयो चाहिँ विद्या नं सिद्ध याना, थ्व विद्या नं जिके सिद्ध जुल। आः बल्ल मांनं चाहिँ धाःगु नितां ज्या पूवनी जुल। अन चाहिँ गुफाय् दुने चाहिँ व चाहिँ सुपाँय् ल्वाःगु सीदत, हावलस त्वःगु सीदत। आः गुरुं धाःथें तुं थःत गन चाहिँ वा वय्‌के माःगु खः, गन चाय् जुइ माःगु खः, पतिंचां चाहिँ क्यनाः चाहिँ उखेपाखे छ्वये धाः। थ्व नं सिद्ध जुइ ला धकाः मिलारेपां थःगु च्वलापतिं थेक क्यनाः व चाहिँ सुपाँय्‌यात गनपाखे वय्‌के माःगु चाहिँ थेक यंकाः थःगु चाहिँ दिसाय् क्यने यंकूबलय् सुपाँय् नं थेक वं धाःथाय् सरे जुयाः चाहिँ लः चाहिँ क्वहां वंगु खन। ओहो, सफल जुल धकाः चाहिँ। अन गुरु नापलाः वल, थोपागा, धर्चं विद्या सिद्ध जुल ला, संकेत क्यन ला छन्त? क्यन गुरु, क्यन। गुफाय् दुने चाहिँ अन चाहिँ सुपाँय् बने जुल, हाकुक सुपाँय् वल। अन मलः ल्वाः थें, मलः चाहिँ थें तुं आवाज नं वल, हावलस नं चाहिँ त्वल। अले लिपा चाहिँ जिं पतिंचां सुयाः क्यनाः गन यंके माःगु यनाबलय् चाहिँ सुपाँय् सरे नं जुल। अले लिपा ला चाहिँ उकी भ्रिचा वा नं वल। हय का। आः छं चाहिँ बल्ल मनंतुनागु पूवनीगु जुल का, थोपागा खला। आः चाहिँ छिमिथाय् च्वंगु बाली नाली स्यंके माः, सखा बियाये माः, आः छ वनेत हे चाहिँ निन्हु स्वन्हु ला लगे जुइ। आः अन थंगु बिचारय् थौंकन्हय् चाहिँ बाली पिनाः तम्म जुल जुइ ला? भो गुरु, जुइ मखुनि, जुइ मखुनि। नकतिनि प्यू हे आपाः दइ मखुनि, बाली प्यू। नकतिनि व ह्वया ह्वया चाहिँ वल जुइ का, आपाः ला जुइ मखुनि। ए, अय्‌सा ला लानि का का। आः यानाः चाहिँ छन्त फाइदा हे मरु, वा जक वय्‌कां छुइके होला। भ्रिचा पी मानि गुरु। का, अय्‌सा चाहिँ स्वया, छं स्वया का, गुलय् चाहिँ बाली सइ, लय् तेइ, आः अन थाय् यायेबलय् सिया स्यू। हस् गुरु। वं च्यान्हु झिन्हु बाछि गुलि दयावन जुइ। हानं गुरुं न्यन। आः ठीक जुल ला थोपागा? आः ला ठीक जुइ मखुनि, अझै भ्रिचा मगानि का। गा चाहिँ थें। वं आः गुलि वन, 1-1.5 महिना गुलि वन का। आः ला ठीक जुल जुइ। गुरु, ठीक जुल। आः थौंकन्हय् चाहिँ ठ्याक्कै बाली लयेगु बखत चाहिँ जुइथें च्वनावल। प्यन्यान्हु अन चाहिँ ली। अले ली, अय्‌सा चाहिँ बाली लय् तेल का, लय् तेइन जुइ। अय्‌सा वनेमाल का, थोपागा छ वनेमाल का। हानं चाहिँ गुलिस्यां चाहिँ बाली लयेगु सुरु याइ, धमाधम सुरु याइ। मखु गुरु, जिमिथाय् गामय् थःगु हे नियम दु। अले चाहिँ छम्हय्‌सिया थौं बाली लयेगु, कन्हय् चाहिँ कन्हय् वा लयेगु, कन्हय् अथे धइगु चाहिँ मरु। व गडबड याइ धकाः जिमिथाय् गामय् कानुन दय्‌कातःगु नियम दु। सकसियां छगू पाखं उखुन्हु दिनय् लयेमाः। हे, अथे हे ला? का, अय्‌सा पाय्‌छि का, का। का। अय्‌सा थोपागा खला, आः छन्त चाहिँ ग्वाहालिम्ह थ्व दर्मा छम्ह नं ब्वनायंकी। आः अन चाहिँ छन्त चाहिँ ज्या पिहां वइ, सुनानं मसीकनि, होसिया हानं चाहिँ छन्त खन्ना फुगु फुगु चाहिँ दाइ। वला गुरु, थ्व चाहिँ दर्मा चाहिँ दु, जि ला ग्याये म्वाः। का सा का, का, का वना याना वा नि। अले लिहां वयाः चाहिँ ठीक जुल ला मजुल ला जितः खँ कं वा। हस् गुरु धकाः चाहिँ बिदा कयाः वन। आः थ्व चाहिँ न्हाचः न्हापाया मारण विद्या याःबलय् गन गुरुथाय्, गन गुरुथाय् चाहिँ अन हे नापं चाहिँ गुफा दय्‌काः चाहिँ याये ज्यू खनी मारण विद्या। अनंनिसें चाहिँ छ्यला स्वःबलय् अन थ्यंक तापाकय् अथे जूवन। आः थ्व चाहिँ वा वय्‌केगु विद्या चाहिँ गन थासय् चाहिँ प्वँ वा वय्‌काः बाली नष्ट यायेमाः, अन हे थासं सतिक हे च्वन्याः यायेमाः खनी। अथे जूबलय् चाहिँ थोपागायात थःगु चाहिँ गामय् यायेमाः, थःगु गामय् चाहिँ वनेमाःगु जरुरत जुल। अथे जूबलय् चाहिँ थोपागाया का, आः बिसिनाः गन थाय् चाहिँ ज्याचिं दर्मा नं ब्वनायंके, गुफा दय्‌काः चाहिँ थ्व छगू ज्या सिद्ध याये। आः अन हे वसेंलि आः जि मां केहेँ नाप मलाःवल चाहिँ, ओहो, दच्छि निदँ हे दयावन। मांया ख्वाः स्वये आपुलु जुइ धुंकल खला। न्हापा चाहिँ थ्व हे गुरुयाथाय् विद्या सय्‌कः वइबलय् मिखाय् ख्वबि तयाः उलिमछि चाहिँ वर्षौं वर्ष चाहिँ काय्‌लिसे तापाःगु जुल धकाः मिखाय् ख्वबि तयाः चाहिँ जि मां नं चाहिँ बिदा यानाः, जि मांया नं चाहिँ काय्‌या ख्वाः चाहिँ स्वये आपुलु जुयाच्वनी। ला केहेँया नं चाहिँ दाजुया ख्वाः चाहिँ स्वयेगु चाहिँ आपुलु जुल जुइ। अथे जुयाः निंतिं थ्व चाहिँ ज्या सिधय्‌काः बिसिना बिसिना जूसां, चां चां जूसां नं मांयात चाहिँ छकः नापलाना वये, केहेँयात नं छकः नापलाना वये धकाः चाहिँ मतिइ तयाः दर्मा व निम्हं चाहिँ थःगु चाहिँ गामय् चां चां गुलय् वये माल, क्यांगचाय् चाहिँ थ्यंकः वल। अले अन थ्यंकः वल। व चाहिँ थोपागां चाहिँ अन थःगु गामय् जिं स्वन्हु बिकाः वल। खन, ओहो, बाली ला तसकं हे बांलाः थें च्वं। ख्वातुके सः थुसी धकाः चाहिँ निक्वः हे बाली बांलाः। ओहो, थ्व चाहिँ बाली सखा बियाबलय् ला गामय् तल ला गुलि फयु जुइ धकाः उइ मतिइ ला वं। अले उखुं उ बखतय् चाहिँ तसकं हे बांलाक बाली सःगु नं खः व गामय्। का दर्मा चाहिँ स, आः झीसं प्वँ वय्‌काः थ्व हे बाली का झीसं नष्ट याये। का ज्यू थोपागा, धन्दा काये म्वाः नु। आः थुकेत चाहिँ पहाडया चाहिँ च्वकाय् गुफा छगू दय्‌के। आः सामान फुक्क मन्त्र प्रयोग यायेगु चाहिँ सामान फुक्क चाहिँ छं ज्वना व अन याये का। ठीक जू, ठीक जू का धकाः चाहिँ धया। अले चाहिँ निम्हं चाहिँ सुनां हे मसीक चाहिँ अन चाहिँ क्यांगचा गामय् दक्वसिया चाहिँ भतिचा चाहिँ थाहां वं, तजाउ पहाडपाखे चाहिँ गया च्वकाय् थाहां वन। अले इमिसं चाहिँ अन थाय् चाहिँ नापं चाहिँ सामान थःपिन्सं हःगु सामान नं चाहिँ तल। अले चिच्चरं गुफा छगू नं चाहिँ इमिसं चाहिँ मेहनत यानाः चाहिँ दय्‌कल। दय्‌काः आः ठीक जुल। धर्मा ठीक जुल ला धकाः चाहिँ धाःबलय् ठीक जुल, थोपागा ठीक जुल। का छं आः गुरुं स्यनातः थें मन्त्र चाहिँ ब्वनाः प्रयोग यायेगु जुल धकाः चाहिँ धया। थय्‌क चाहिँ मिखा छकः ब्वल, ओहो, तसकं हे बांलाक बाली सयाच्वं। छकःसालं मासुसे, ओहो, थुलिमछि बाली। व स्यनीबलय् जकं धकाः चाहिँ वइ मतिइ ला वं। का आः चाहिँ मन्त्र प्रयोग याये माल धकाः अन पहाडया चाहिँ छथाय् थासय् च्वनाः गुरुं चाहिँ धाःथें मन्त्र चाहिँ प्रयोग यायेत माःगु फुक्क सामान न्ह्यःने छचाःलं तयाः जप यानाः चाहिँ याये माःगु चाहिँ फुक्क चाहिँ जप यानाः चाहिँ गुरुं धाःगु गुलि जप याये माःगु पूवंकल। पूवंकल। आः उखुन्हु दिनय् चाहिँ आकाशय् चाहिँ तन्न निभाः, सुपाँय् छकू जक हे मरु। हला। उइ जप पूवने धुंकल। पूवने धुंकल। ग्व। चखुं चा अपाय्‌कू सुपाँय् छकू जक हे आकाशय् खन। गुरु नं वा वइ। गुरुके नं चाहिँ थथे जूसा छु याये धकाः नं न्यने मफुत। वा वइगु लक्षण हे खने मन्त। का वा मवल ला विद्या बेकार जुल। मांया हानं चाहिँ बच्छि इच्छा पूवनी मखुत। छु याये, छु याये दिक्क जुल। निराश चायाः व विद्याया कुलदेवतापिं, व विद्याया चाहिँ कुविद्याया आगं द्यःपिं धर्मपालपिं, इमिगु चाहिँ हानं चाहिँ जप यानाः, हे धर्मपालपिं, हे देवीपिं, का जिगु चाहिँ इच्छा पूवंका ब्यु। थन चाहिँ प्वँया वा वय्‌के माल धकाः चाहिँ जिमित चाहिँ अत्याचार याःपिं गामय्‌त ककपिं निनिपिं इमित चाहिँ छकः ख्याये माल, वा वय्‌के माल धकाः हानं चाहिँ धर्मपालपिनिगु चाहिँ नां कयाः चाहिँ जप यानाः थःम्हं फिनातःगु चाहिँ लं त्वःताः बँय् चाहिँ भुगु भुगु स्वकः बस्वाल। पलख लिपा हे छुं हे आकाशय् यचुसे सफा वचुसे जुयाच्वंगु चाहिँ थासय् छकलं हे हाकुक सुपाँय् वल। गनं व, गनं व, ग्वार ग्वार नन्याःथें नं जुयावल, ख्वातुक वल, छकलं हे खिउँसे, ख्वाउँसे नं चाहिँ च्वनावल, प्वँ नं मुन, पलखय् भित्रय् चाहिँ नन्यानाः तसकं हे घनघोरं हे वा वल। प्वँया प्वँ चाहिँ कुतुं वल ला, प्वँया चाहिँ तसकं हे का ततःगः चाहिँ प्वँ व चाहिँ वया, अयो बांलाःगु बाली तस नस जुइके चाहिँ फुक्क बाली चाहिँ छ्याल बछ्याल फुक्क सखाप जुल। गामय् दुने च्वनाच्वंपिं, अन चाहिँ च्वनाच्वंपिं ह्वाँय् ह्वाँय् चाहिँ आः गुलि ख्वल जुइ, हरे थुसी छकः चाहिँ अयो बांलाःगु बाली, ओहो थुसी चाहिँ छकः तसकं तःधं उत्सव याये, बाली उत्सव याये धकाः धयां ला चाहिँ तस नस जुल। खतम हे जुल हे दैव, थथे नं याये धइगु दइ ला, थथे नं याये ला धकाः ख्वाः थःगु चाहिँ कपालय् दायाः ख्वःपिं। गुलिसिनं अन्दाज ला यात। पक्का हे चाहिँ खला, उखुन्हु चाहिँ झीसं थ्व चाहिँ थ्व थोपागां चाहिँ मांम्हेसित चिठी च्वयाः अझ चाहिँ झीत तस नस यानाः खतम याये धकाः पक्का हे थोपागाया ज्या, थोपागाया ज्या धकाः चाहिँ गुलिसिनं चाहिँ छेँय् दुने च्वनाच्वंपिं थोपागाया थुइत ला बाकि हे तये मज्यू। कुचा कुचा यानाः चाहिँ खतम यायेमाः धकाः चाहिँ अथे नं चाहिँ गुलिसिनं सीकल। वं याः धकाः। तसकं हे चाहिँ वा वःगु कारणं यानाः ला अन चाहिँ गाः हे गाः वंथाय् नं दु हं। व अन्न ला चाहिँ छ्याल बछ्याल लखय् चुइका यंकाः गनं गनं खुसि स्वकः तक चाहिँ वा वल। बिचरा गामय्‌त ला तसकं ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः दुःख सिल। थोपागा आनन्द महसुस यात, धर्मा, जिगु ज्या पूवन। जि मांया चाहिँ इच्छा पूवन। धाःथें चाहिँ याये धुन। नुगः ला जितः नं नुगः मछिं, धर्मा चाहिँ उलिमछि अन्न सितिं छ्वये माः, छु याये होला, मांया मन तये माः। उलिमछि चाहिँ हानं जिमित दुःख ब्यू नं खः। माल, थोपागा, हालाच्वने माल नं। अले तसकं वा वः, पलख लिपा फय् वल। फय् वःबलय् फय् ख्वाउँक ख्वाउँक वल। हानं किसिं वा वय्‌कथं फय् वः खला। ए, फय् वल दरमा छु याये? ए, झी हंसं गुफाय् नु, गुफाय् दुहां नु, गुफाय् दुहां नु धकाः चाहिँ इमिसं दय्‌कूगु चाहिँ गुफाय् दुने चाहिँ उत्तरपाखे चाहिँ स्वयाः दुहां वन। अझ हे ख्वाउँसं, अथे मखु, थोपागा थन च्वंगु भतिचा सिंसा मुना हि। ओहो, ख्वाउँ तसकं ख्वाउँसं, झीके चाहिँ थ्व त्वनेत थ्व नं दु मखु। थ्व घाँय्‌म्ह किम्ह भतिचा चाहिँ सिंसा च्याकाः मि च्याके नु धकाः चाहिँ धयाः निम्हय्‌सिनं नं चाहिँ मि मुना हयाः चाहिँ दुने चाहिँ च्याकल। दुने च्याकाः निम्हं चाहिँ आनन्दं चाहिँ मि च्याकाः मि पनाच्वन। आः अन चाहिँ वा वयाः प्वँया चाहिँ प्वँ गानाः वा वल। बाली नाली फुक्कं नष्ट जुल। 1-1.5 घण्टा चाहिँ जुल वा दियो। अले उखुन्हु दिनय् चाहिँ छगू दँय् चाहिँ इमि छकः उत्सव नं मानय् याइगु दिं हं इमि, उत्सव मानय् याइगु गामय्। अले अथे जुयाः निंतिं वा दिकाः, आः गुलिखय् चाहिँ 20म्ह 30म्ह गामः का। आः छु याये, वा वयाः चाहिँ बाली नष्ट जुल। अले गुलिं गुलिं चाहिँ पिने पिहां वयाः चाहिँ बाली गुलि गथे नष्ट जुल धकाः स्वःवःपिं नं दु। उकिं चाहिँ आः तसकं वा वःसा थजु। अय्‌सां नं चाहिँ उत्सव छगू ला यायेमाः, नु सिकार माले धकाः 20म्ह 30म्ह गामःत चाहिँ अन च्वंपिं गामःत सयेत मुनाः चाहिँ सिकार माः वनेगु नु धकाः वल। वंवं वंवं अले इमि नं चाहिँ पुट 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 खँ ला हाला वः। थ्व चाहिँ स्व उलिमछि बाली नाली नष्ट याः। पक्का थ्वपागाया ज्या, थ्वपागाया ज्या। वं धयाः मखन चिठी, खला, मांम्हेसित चाहिँ चिठी च्वयाः थ्वपागाया ज्या। उत जक जिं नापलाःसा ला खोकरिं पियंगु बेला टुक्रा टुक्रा याः, इत याः, व गाः घुन जुइ गाः व। मखु दाजु, व प्वँ वा वय्‌केत ला थन हे वयाः याये वयेमाः धाः हयो। वया चाहिँ गन गुरुथाय् विद्या सय्‌कल अन याये फइ मखु धाः। खः ला? खः। थ्व थन हे चाहिँ स्व, वं चाहिँ थन याः, थन हे आसपासय् गन चाहिँ दुइमा, दुइमा। अँ, खइ का खइ। उइत झीसं खंसा भागय् तये मखा, भ्वाँय् चाहिँ थ्वातु मत थ्वानाः गामय् हयाः चाहिँ टुक्रा टुक्रा जुइक पाल्यो खः खः धकाः चाहिँ अथे यानाः हाला वन। वं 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 आः इमिसं ला मस्यू, इपिं चाहिँ दारुमा व थ्वपागा चाहिँ बिस्नाच्वंगु गुफाया क्वय् लाः वन। क्वसं वयाच्वन इपिं सिकार मालेत। अले अथे हाला वयाच्वंच्वं च्वंच्वंबलय् ठ्याक्क चाहिँ इपिं चाहिँ इमिसं चाहिँ गुफां चाहिँ च्वय् गुफां चाहिँ कुँयाच्वंगु खन, खन। ए, दाजु, असे च्वँ, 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 च्वँ। छाय्, छाय्, छाय्। अन खन चाहिँ च्वय् गुफाय् च्वंसा, ए, कुँया, ए, कुँ। अपाय्‌सकं वा वः, ख्वाउँगु फय् वः। छु, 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 आइ, आइ, अले मते। थ्व थ्वपागा खन। वये, वये का। पक्का वः नि। पक्का, खः, खः, अँ, पक्का वः। आसे, त बाकि तये मखु। बाकि तये मखु। नु झी चाहिँ आः थन मनू भतिचा मगाः। मेपिं चाहिँ क्वय् क्वहां वनाः चाहिँ मणि मुंका हतियार ज्वनाः वये, खुकुरी, भाला फुक्क ज्वनाः वये, इतर का, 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 ब्वाँय् वं। इपिं अथे खँ ल्हानाः ब्वाँय् वंपति दर्मा व थ्वपागा बिस्ना गुफाय् चाहिँ मि च्याकाः मि पनाच्वंम्हय्‌सिनं ताल, ताल। का, थ्वपागा, आः झीत चाहिँ थन च्वने चाहिँ मजिल, छं नं ताये धुंकल। गामय्‌पिं चाहिँ मेपिं मनू मुंकाः आः अस्त्र शस्त्र चाहिँ हतियार ज्वनाः वयेत्यन। आः थ्वपागा अथे मखु, स्व, आः झी निम्हं चाहिँ ब्वाँय् वनाः बिस्युं वये धायेत जि गुलि ब्वाँय् वने फु, छ उलि फये मफु। छुं जुयाः चाहिँ गामय्‌त चाहिँ वल धकाः चाहिँ धाल धाःसा छन्त खतराय् लाइ, जि ला चाहिँ ब्वाँय् वनाः बिस्युं वने फु, खला। आः अथे मखु थ्वपागा। जिं इपिं चाहिँ वल धाःसा न्ह्याथे यानाः चाहिँ छले यानाः चाहिँ बिस्युं वये, इमिसं चाहिँ जितः लिलाके फइ हे मखु। आः थथे चाहिँ छन्हि बिस्युं कं धकाः चाहिँ। दर्मा, जि वनेगु ला? हुँ ला, छंगु चाहिँ थथे चाहिँ आः छुं जुयाः चाहिँ वल ला, छंगु ज्यान नं खतरा, जिगु ज्यान नं खतरा। हुँ। मखु दर्मा दाइ, जि चाहिँ वर्षौं वर्षौं बाद निदँ दये धुंकल। थःगु चाहिँ गामय् चाहिँ वयो। आः वसेंलि ज्या सिधय्‌काः मांया ख्वाः छकः स्वयावनी, केहेँया ख्वाः छकः स्वयावनी धइगु चाहिँ तःधंगु इच्छा ला न्ह्याथे थजु। अथे जुयाः चाहिँ चान्हय् जूसां क्वहां वने धकाः। ए, थज्याःबलय् छ हाले मते थ्वपागा, हाले मते। आः मनूत काः वने धुंकल, झी गन बिस्यू? ए, खः ला खः। का, अय्‌सा जि वनाच्वने का। अले झी गन नापलाये ले, हानं चाहिँ गुरुं झीत ख्वाः क्यं वः धाःगु दु। आः अथे मखु। आः स्व, जि चाहिँ न्ह्याथे जूसां ब्वाँय् वये फु, इमित चाहिँ छले यानाः चाहिँ वये। छं चाहिँ, आः झी निन्हु स्वन्हु बी ला, प्यन्हु बी ला, प्यन्हु बीबलय् डिंग्री धइगु थासय् थिनि। अन डिंग्री चाहिँ तःधंगु फल्चा दु, अन च्वनाच्वँ, झी निम्ह अन नापलाये। हस्, हस्, का ज्यू का। धकाः चाहिँ धयाः निम्हय्‌सिनं का जि वनाच्वने, वना हस् का। व चाहिँ सुरुसुरु वन। अले अन थाहां वःपिं गामतय् मेपिं मनूतय्‌त का थ्वपागा चाहिँ झीगु गामय् वयाः चाहिँ झीगु बाली नष्ट याः वः। वा वय्कू, व का गामय्त क्वहां वा, क्वहां वा चाहिँ सकलें दाजुकिजा क्वहां वा, हात हतियार ज्वना वा, उइत खतम याये धकाः वा, गामय्त ला छाल बछाल जुइक 30-40 जना चाहिँ क्वहां वल। बाकि मखु का, गन दु, गन दु, गन गुफाय् म्हिचाका च्वं इपिं, का, इत, ए, खः ला धकाः चाहिँ धया। आः थोपागा मिलारेपा ला चाहिँ अनं वने धुंकल, इमिसं ला मस्यू। आः च्वनाच्वंम्ह बल्लाःम्ह दर्मा छम्ह। इपिं ला ल्हातय् कथि, भाला, खुकुरी, तरवार, छु छु, अयो फुक्क चाहिँ ज्वना, तसकं हल्ला का मुइकी, झीसं चाहिँ थन ल्वाः वनी थें, का बाकि तये मखु, का खतम याये धकाः चाहिँ घ्वार्र वल। अले अन हाला वः चाहिँ दर्मा ताल, आसे न्ह्यःने वय्कि ब्यु। इमिसं जितः लिलाके फइ ला? फइ मखु। न्ह्यःने वन ला चाहिँ जि थोपागा चाहिँ बिस्युं धकाः इमिसं ताय्की, अथे यानाः बिस्युं नि। वं वं गुफाय् चाहिँ म्हिचाका च्वंथाय् न्ह्यःने चाहिँ थ्यने संकाः दर्मा अनं स्वात चाहिँ पिहां वयाः इमित छले यानाः बिस्युं वन का, वइया का थोपागा का मुइकी धकाः चाहिँ धया गामय्‌पिं घ्वार्र चाहिँ ब्वाँय् वन। अले वइगुलिं पलाखे गामय्‌तय्‌सं सुं याये मफु खनी, घार्र चाहिँ ब्वाँय् वनी, ब्वाँय् वनी, इत चाहिँ लिलाके मफु। व ला चाहिँ तसकं हे ब्वाँय् वनी। अले ब्वाँय् वनाः चाहिँ हानं बिस्तारं वनी, अले बिस्तारं वनी, हानं गामत ब्वाँय् वनी। ब्वाँय् वनी, अले ब्वाँय् न्ह्यःने थ्यन धाःसा ला हानं ब्वाँय् वनी। इत लिलाके मफु ला। लिलाके मफु, हानं ब्वाँय् वन, लिलाके मफु। अथे यायां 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 चाहिँ गनं गनं थीथी थीथी च्वनियो, हानं व ब्वाँय् वनाबियो। अले लिपा चाहिँ गामय्‌त काल जुया, उइत लिलाके मफु, गपाय्‌सं जक ब्वाँय् वंगु थोपागा, थुइत धकाः चाहिँ धया, गुलिसिनं चाहिँ कथि ज्वनावःपिन्सं अनं हे कथिं कय्‌का छ्वत। गुलिं चाहिँ खुकुरी ज्वनावःपिं, चकु ज्वनावःपिं अनं हे कय्‌का छ्वत। अले वइत मलाः, दर्मायात चाहिँ मलाः, इमिसं दर्मा धकाः नं मस्यू। अले चाहिँ दर्मां नं चाहिँ न्ह्यःने दु चाहिँ ल्वहंचा कयाः, अःपा कयाः इमित कय्‌का हयो। अथे यानाः कय्‌का हयो। अले चाहिँ अथे यानाः चाहिँ व चाहिँ बिस्युं वनेत चाहिँ सफल जुल। अले अनं चाहिँ भतिचा तापाय् धुंकल, गामय् च्वंपिनि फुक्क हतियार इत कय्‌कुं कय्‌कुं गन गन लात। अले चाहिँ व चाहिँ बिस्युं वं भतिचा चाहिँ तापाः ला, इमिसं चाहिँ ख्वालं नं चाहिँ काचाक्क धाये मफु खनी। गामतय्‌सं नं लं फिनातःगु, निरमछि दये धुंकूगु लं फिनातःगु, एक नकाः थें नं तयातःगु दु। अले भतिचा तापाक दर्मां हानं आसे थुमित ला ख्यानाः थकेमाः, थुमित चाहिँ मखुसा हानं थोपागायात हानं हानं इमिसं चाहिँ आक्रमण याइ धकाः। स्व गामत छिपिं, जितः चाहिँ थन चाहिँ छिपिं वःपिं छम्ह छम्हत ले मस्यू। छिमिगु ख्वाः चाहिँ जिं खने धुंकल। जिं आकन यानागु छिमिसं खंगु हे दु, का उखुन्हु चाहिँ याना कि मयाना, हुलिसिगु ज्यान वन, छिपिं छम्ह छम्हत ले बाकि तये मखु। का नकतिनि चाहिँ जिमिसं चाहिँ प्वंवा वय्‌काः चाहिँ छिमिगु बाली सका बियाः नं छिपिं वःपिं चाहिँ छम्ह छम्हत ले मस्यू, मेपिं नं हानं चाहिँ जिथाय् गामय् वनाः जि केहेँयात दुःख बिल धाःसा, मांयात दुःख बिल धाःसा, इपिं फुक्क हे चाहिँ का खतम का कंसपिनि भित्रय् नि, छिमित नौ पुस्ता तक चाहिँ छिमित खतम यानाबी का वा धकाः चाहिँ धाःबलय् हतियार ज्वनातःपिं ल्यूल्यू वनाच्वंपिं अन चाहिँ गामसय्‌त थारा नुल। ए, का, छु याये, छु याये ला, अथे जुल का, का, छु याये, छु याये का, का। उहे चाहिँ अले गामत अन चाहिँ लिना मयंकल। लिना मयंकल, सुंक धक्क दित। अले अन चाहिँ दर्मा चाहिँ बिस्युं वनेत सफल जुल। अले गामतय् चाहिँ, इपिं चाहिँ गामतय्‌सं आ, मासां, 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 उइत चाहिँ ख्याः वया, आ, स्व, झीत स्याये धाल खः ला। आ, उइ चाहिँ मारण विद्या यानाबिल ला, आ, झीत ख्वंके धुंकल, छन्त ख्वंके धुंकल, मासां, मासां सःतः वःगु छं। आ, अथे धकाः स्यू ला, अथे धकाः चाहिँ स्यू ला, अयो याःबलय् हानं बारम्बार याइ, झीसं खन। हे धकाः चाहिँ गामय्‌तय् थवं थः हे कचकच जुल का इमि। मासां मा आ झीगु चाहिँ बरु इत सुंक हे त्वःताः छगू जूसा, उइ चाहिँ याये धुंकूगु, थ्व छगू जक याये धाःगु खः, गाये धुंकूगु। मासां मासां झीगु ज्यानय् खतरा लाक धकाः थवं थः चाहिँ इपिं कचकच हालाः ल्वानाः चाहिँ गामय् च्वं थःथःगु चाहिँ छेँय् लिहां वल। अले उखे चाहिँ खला थथे चाहिँ वा वय्‌काः गामय् बाली खतम यानाः चाहिँ लिहां वंम्ह थोपागा, अले थ्व चाहिँ लिपा बिस्युं वंम्ह दर्मा, प्यन्हु लिपा इपिं चाहिँ गुरुथाय् चाहिँ छेँय् लिहां वंबलय् दिंग्री धइगु चाहिँ फल्चाय् नापलाये धकाः चाहिँ वं। अले ठ्याक्कै प्यन्हु स्वयां भतिचा अझ न्ह्यवः हे, पलख न्ह्यवः हे चाहिँ दिंग्री धइगु थासय् दर्मा थ्यन। दर्मा थ्यन। आ, थःसियां चाहिँ 2-3 घण्टा न्ह्यवः वःम्ह चाहिँ थोपागा अवश्य हे फल्चाय् थ्यनेमाःगु खः धकाः चाहिँ स्वःबलय् फल्चाय् मरु। फल्चाय् मरु। ए, भतिचा न्ह्यवः वल, थ्यने हे माः। अले चाहिँ व फल्चाय् पिवाः च्वनीम्ह दु हं पाले। ए, पाले दाइ, थन चाहिँ थय्‌म्ह थय् थय् लं फिनातःम्ह, थोपागा नां जुयाच्वंम्ह, थथे चाहिँ मनू छम्ह वः ला? अथे ला चाहिँ मवः। मवः, वये हे मवः। अले चाहिँ वं चाहिँ व पालय् व फल्चा पिवान। भाइया चाहिँ आम नये मास्ति वः थें च्वं, थ्वँ तिनिउ नं इच्छा थें च्वं। छं चाहिँ खला, खला खः, जि चाहिँ आः चाहिँ स्वन्हु प्यन्हु बिकाः अथे लिहां वया, त्यानुल, त्यानुल चाहिँ। आः थथे मखु का, छं चाहिँ खला, इच्छा थें चाहिँ छ्वँ, आः जिके थ्वँ नं दु मखु, थ्वन्हु चाहिँ भुइचा क्वय् अन शहरय् भ्वय् यानाच्वंगु दु भ्वय्। भ्वय्‌लय् सु वः सु मवः चाहिँ निम्ह धयागु म्वाः, छ नं चाहिँ हुँ। ना, छं चाहिँ ना थल छ, अन चाहिँ बरु थल थिल दइ मखु। थ्व कचौरा छ यंकि थ्वँतन्त। अन भ्वय् न्याःथाय् हुँ धाःबलय्, ज्यू का का धकाः चाहिँ दरमया चाहिँ थ्व उलिमछि वये धुन, त्यानुगु चाहिँ टाइमय् भ्वय् साक्क भ्वय् नं नये, थ्व नं त्वने धकाः धयागु, वं ब्यूगु चाहिँ कचौरा छ ज्वनाः अन भ्वय्‌थाय् वन। अले व थोपागा मचा मिलारेपा नं वया भ्वय्‌थाय् तक हे थ्यं वं। अले भ्वय्‌थाय् चाहिँ भ्वय् वःपिं चाहिँ अन पाहां वःपिं दु, अन ठ्याक्कै ल्यूने च्वनाच्वं, ठ्याक्कै ल्यूने च्वनाच्वं, ठ्याक्कै नापलात का। नापलात दरमा। ए, थोपागा। व प्यन्हु लिपा चाहिँ फल्चा नापलाये धयागु, फल्चा ला छगू मरु। खः दाइ, जि चाहिँ म्हिगः चाहिँ, जि चाहिँ अन नयेत भिक्षा काः वनाबलय् चाहिँ व लँय् च्वंम्ह खिचां प्याक्क चाहिँ जिगु तुति न्याः। अथे जुयाः चाहिँ तुति आः तक हे चाहिँ हिसि च्वनाः तुति छी मफयाः भ्रिचा ढिला जू। ए, अथे ला? अँ, का। कमाल का। आः झी नापलात, ठीक जुल ला, झीगु चाहिँ ज्याजि नं पूवन। का, आः हानं गुरुं चाहिँ सिधय्‌काः ज्या सफल जुल मजुल चाहिँ कं वा धकाः चाहिँ धाः। का नु, ल्याहां वनेगु मखु ला? ल्याहां वनेगु। खः दाइ, का नु, ल्याहां वने नि धकाः चाहिँ धयाः निम्हं अन चाहिँ भ्वय् नयाः यार्लुङ क्यर्पो धयागु चाहिँ गामय् व वा वय्‌केगु, फय् वय्‌केगु स्यनाब्यूम्ह गुरुथाय् ल्याहां वल। अले चाहिँ गुरुया नं चाहिँ व चाहिँ वा वय्‌केगु, फय् वय्‌केगु, प्वँ वय्‌केगु स्यनाब्यूम्ह गुरु आः थुपिं ल्याहां वइ, ज्या सफल जुइ ला धकाः चाहिँ न्यनेत ठ्याक्कै छेँनं पिने च्वनाच्वं। पिने च्वनाच्वं, ठ्याक्कै इपिं तापाकंनिसें वःगु खनेदत। वनेद्यः न्ह्यःने थ्यंबलय्, का थोपागा, दरमा, का छिमिगु ज्या चाहिँ सफल हे जुल खला धकाः चाहिँ धाल। धाःबलय् थोपागाया चाहिँ भ्रिचा गजब जुल। ए गुरु, जिपिं हे नकतिनिसें थ्यन। जिमिसं चाहिँ जिमिस्यां न्ह्यवः वयाः अन ज्या सफल जुल धकाः चाहिँ कं वइपिं सुं दु हे मखु। छपिन्सं गय् सिल ज्या सफल जुल धकाः? का, आः छं मस्यूनि ला? मस्यूनि। व चाहिँ वा वय्‌केगु, प्वँ वय्‌केगु विद्याया देवीपिं दु नि। देवीपिं। इपिं थन वये धुंकल का। वये धुंकल। इपिं चाहिँ वयाः का ज्या सफल जुल नि धकाः चाहिँ धयावंगु का। इमित धन्यवाद नं बियाछ्वये धुन। ए, अथे जुयाः ला चाहिँ, अथे जुयाः चाहिँ जिं सीका कयागु का धकाः। ए, का ठीक हे जुल का धकाः चाहिँ धयाः अथें आनन्द कयाः थोपागा दरमा थःपिनिगु ज्या पूवन, अन हे चाहिँ बिते यात। बिते यात। आः छु जुल धकाः चाहिँ धाःबलय् आः वा वय्‌केगु विद्या, प्वँ वय्‌केगु विद्या गु सय्‌काः प्रयोग नं याये धुन। हला, वय्‌कःपिन्त, निनिपिन्त चाहिँ यातना बीत, क्यनेत माःगु। इमित चाहिँ उयु चाहिँ 35 जनायु चाहिँ जीवन नं चाहिँ काये धुन। ज्या ला चाहिँ सिधल, मांम्हेसिनं धाःगु नं ज्या पूवन। आः थन गुरुथाय् च्वनाः प्रयोजन ला मन्त थोपागायात। आः मेगु विद्या माःगु मखये धुंकल, आः मेगु विद्या दय्‌कसां सय्‌के सीकेगु इच्छा ला मन्त। आः छु याये थोपागाया? आः वया बिचाः यात। आः गन वनेगु? थःथाय् गामय् लिहां हुँ, थःत चाहिँ गामय्‌तय्‌सं बाकि तइ मखु, स्याना हे छ्वइ। लिहां वने मजिल। आः थन गुरुजुथाय् वा वय्‌केगु, प्वँ वय्‌केगु स्यनादीम्ह गुरुयाथाय् अन चाहिँ च्वनाच्वँ, अन च्वनाच्वनेगु प्रयोजन हे मन्त। आः अथें गुरुयात चाहिँ हानं गुरुया चाहिँ नयाच्वनेगु सुख दु नं मखु। खला, उइत चाहिँ आः गन वनेगु? मेथाय् वनेगु थःथितिपिं दु मखु। बहनी चाहिँ गुरुयाथाय् द्यनाच्वन, आः छु याये माली, गथे याये माली? द्यनाच्वंम्हय्‌सित न्ह्यः मवः। थय्‌क चाहिँ वल, न्ह्यः चाहिँ खला वय्‌कां वय्‌के फइ मखु, थय्‌क चाहिँ उइ बिचाः यात। ज्या फुक्क सिधये धुंकल। उइ चाहिँ लुमंका स्वत वं। मारण विद्या चाहिँ प्रयोग याना। 35गः चाहिँ छ्यं ज्वनावल। लिपा चाहिँ मांया चाहिँ चिट्ठीपाखें सय्‌क अन चाहिँ जूपति घटना वं चाहिँ थोपागां न्यना। लुमंकाः बिचाः याना स्वत थोपागां। ओहो, ककैया छेँ, ब्याहा याःगु चाहिँ बखत रमझम यानाच्वंपिं, प्याखं हुलाच्वंपिं, म्ये हालाच्वंपिं 35 म्ह 35 म्ह ककय् काय्‌पिं, भम्चापिं, जिमित सह मयाःपिं अन वनाच्वंपिं गामोत ककय् ससःयाछेँ। व चाहिँ छेँ दुरुङ्क चाहिँ अन चाहिँ दुं वःबलय् गथे जक लात जुइ। लुमंकाः स्वत। भतिचा नुगः मछिनाः नं वल थ्वपागाया। गय् जक लात जुइ। छ्यं हे तःतःजि मखु ला ज्यात जुइ। प्वाः हे भरि हे मखु ला तःज्यात जुइ। ल्हाः हे टुक्रा टुक्रा मखु ला जुल जुइ। गुलि इपिं हाल जुइ। गुलि इमित सास्ती नल जुइ। हरे, जिं थ्व छु याये लाः? खला, मांया चाहिँ प्रेरणा आवेगय् वयाः विद्या सय्‌का। इपिं छेँय् ल्हाकाच्वंमाःपिन्त गुलि दुःख जुल जुइ। व नं चाहिँ ब्याहाया समयलय् रमझम यानाच्वंपिं, न्ह्यागु पिकाच्वंपिं, ख्याःथट्टा यानाच्वंपिं। अरे, गुलि दुःख जुल जुइ। ला, वइत लुमंकाः स्वत, न्ह्यः हे मवल। प्वँ वय्‌काः गामय्‌तय्, हला, थःगु हे चाहिँ थः च्वनाच्वंगु गामय्‌पिं हे दाजुकिजा खः, इमिगु खः। इमिसं चाहिँ खेतीपाती यायेत गुलि चाहिँ मेहनत यानाः चाहिँ मलजल यानाः बुँ पालाः ज्या याः, तसकं बांलाक बाली सौराः गुलि मेहनत याः, फुक्क हे मेहनत सितिं हे वंक अयो फुक्क हे अन्न ध्वस्त यानाः गुलि फल जुइ। हानं उलि न्हिथं कमाय् यानाः नयेमाःपिन्त ला आफत हे जुल जुइ, भतिचा जमिनदारपिं इपिं जकं चाहिँ तरे जुइ। ओहो, छु याये लाः वा? हे त चाहिँ तःधंगु हे चाहिँ जिं पाप याये लात। पश्चाताप चाहिँ चाल द्यनाच्वंम्हय्‌सिया। आः उगु बखतय् आः थ्व चाहिँ झी थ्व मिलारेपाया बाखं धकाः चाहिँ करिब 500 निसें 600 दँ जक न्ह्यःया धायेबलय् झीथाय् चाहिँ लिच्छवि कालया अन्तिम अन्तिमया चाहिँ ईपाखे चाहिँ जुल। 600 दँ न्ह्यःया चाहिँ घटना खः। अन तिब्बतय् पद्मसम्भव चाहिँ गुरुं यंका बिज्याःगु निंग्मापा सम्प्रदाय बांलाक हे चाहिँ चले जुयाच्वं। अथे जुयाः चाहिँ गुलिं गुलिं बुद्ध धर्म नं प्रचार जुयाच्वं। अथे जुयाः चाहिँ गुलिं गुलिंसिनं धर्मया खँ नं भरिभरि स्यू। थ्वपागाइ नं, ओहो, उलिमछि मनूया चाहिँ प्राण बिना कारणय् जिं कया। पापया कर्मफल भोग याये माली धकाः ला धयातःगु दु। जि ला चाहिँ अवश्य लिपाया जन्मय् नरकय् क्वहां वनेगु जुल। अत्यन्त हे दुःख सियागु जुल। हे, सितिं हे जिं इमिगु प्राण काये लात। उलिमछि चाहिँ अन्न नष्ट यानाबिया। उलिमछि चाहिँ गांया दाजुकिजापिन्त दुःख बिया। हरे, थ्व पाप चाहिँ जिं गथे यानाः न्हंकेगु? मिखाय् ख्वबि वल द्यनाच्वंम्हय्‌सिया। न्ह्यः हे मवः। कन्हय् जुल, वया चाहिँ मनय् आः थ्व जक हे। 35म्हय्‌सिया प्राण कया, गुलि जक इमित चाहिँ दुःख जुल जुइ, उलिमछि अन्न चाहिँ ध्वस्त याना, गुलिमछि चाहिँ इमिगु मेहनत सितिं छ्वयाबिया, गुलि गामोत चाहिँ खुला जुइ, गुलिसित दुःख जुइ, नये हे मखनाः चाहिँ गुलि छटपट हे जुल जुइ। गुरुयाथाय् छेँनं पिहां वनी, पिने च्वंसां वया मनय् थ्व हे खँ। पिने च्वने हे मफु। दुने दुहां वयाः क्वथाय् दुहां वइ, च्वने मफु। हरे, जिगु पाप, जिं यानागु पाप छु यानाः न्हंके? थ्व पाप कटे यायेगु लँपु दु कि मदु? धर्मया अभ्यास यायेगु पक्का हे दयेमाः। छु याःसा पाप कटे जुइ? थ्व हे गुरुके छकः न्यना स्वये ला धकाः चाहिँ उया चाहिँ दुने दुनेनिसें मनय् चाहिँ चिन्ता पीर आः थ्व खँ। आः गुरुके चाहिँ न्यने, गुरुं स्यू धाइ ला, मस्यू धाइ ला, कुविद्याया जकं स्यू। थुकथं उइत चाहिँ छटपटी छटपटी न्ह्यः नं मवः, पिहां नं पिने नं चाहिँ उइत चाहिँ आनन्दं च्वने मफु, दुने नं आनन्दं च्वने मफु, पाप कर्मया चाहिँ चिन्तन वःबलय् थ्वपागाया मनय् थुकथं जुल। अले गुरुथाय् च्वनाच्वंबलय् गुरुया चाहिँ थ्व चाहिँ वा वय्‌कीम्ह स्यनाब्यूम्ह गुरुया व हे गामय् अत्यन्त हे धनीम्ह दाताम्ह दानीम्ह चाहिँ छम्ह जयमां दु खनी, वर्ष ला दये धुंकल। गुरुइत चाहिँ इलय् बिलय् यक्व हे चाहिँ कोसेली छ्वयाहइगु, पुजापाजा जूसां यक्व हे बांलाक चाहिँ दक्षिणा उपहार कोसेली बियाहइम्ह, अथे जुयाः चाहिँ थः गुरु हे सिक्क हे यःम्ह यजमान, जजमान। अले जजमानया चाहिँ उइ चाहिँ थःलाःपिं वयाः, भो गुरु, छपिनि जजमान वर्ष ला दये धुंकल, म्हमि मफयाच्वन, छपिन्सं छकः हेरचाह यानाः झारफुक यायेत, वासः यायेत बिज्याहुँ धकाः चाहिँ गुरुयात चाहिँ सःतः वल। सःतः वःबलय् का थ्वपागा, का दर्मा, मेपिं शिष्यपिं छिपिं बांलाक चाहिँ च्वनाच्वँ, जि जजमान छम्ह क्वय् च्वंगु गामय् च्वंम्ह मफु धकाः चाहिँ स्वके छ्वयाहल। अले ज्या उइत छकः चाहिँ हेरबिचार याना वये धकाः चाहिँ गुरु चाहिँ अनं वन। वन निन्हु स्वन्हु दत। स्वन्हु लिपा चाहिँ लिपा गुरु लिहां वल। छेँय् थ्यन, छेँय् दुहां वःम्ह चाहिँ ख्वाः खिउँसे निराश। थ्वपागा छाय्? छु जुल थें गुरुया ला? गुरु, छपिनि ख्वाः सिक्क हे खिउँसे च्वं। छु जुल? थ्वपागा, ओहो, संसारय् छुं जक हे दु मखु, छुं जक हे दु मखु। छाय् गुरु तय्? ओ, यक्व हे चाहिँ करोडौं करोड लाख चाहिँ सम्पत्ति दःसां छन्हु त्वःता वनेमानि, छुं हे सम्पत्तिया सार हे मरु। छु जुल धयाबिज्याहुँ। जि जजमान अत्यन्त हे धनीम्ह थ्वपागा। व गामय् चाहिँ तसकं उइके थें ध्यबा दु, सुइके दइ। हानं अत्यन्त हे दाताम्ह दानीम्ह खः, धाःम्हय्‌सित थाकु थाकु हे दान याइ। जि पुजा वनीबलय् नं तसकं हे बांलाक चाहिँ दक्षिणा बियाइ, उपहार बियाइ, कोसेली बियाइ। अय्‌म्ह छु जुल? मन्त। मन्त। व मरुसांनिसें तसकं अनित्य भाव वयाच्वन जिके। ओहो, अपाय्‌खःगु छेँ, उलिमछि परिवार, लुँ व हेरा मोती जग्गालक्क छुं हे ज्वनावने मखं। संसार धयागु चाहिँ छुं हे मखु। अथे जुयानिंतिं हे थ्वपागा, जिगुलिं नं मनय् चाहिँ छगू बिचार वल। चिन्ता चाहिँ जुल। जि नं आः सँ तुया वये धुंकल, ख्वाः यय्‌कुना वये धुंकल। काय्‌पिं नं दु, म्ह्याय्‌पिं नं चाहिँ दु। आः जि नं चाहिँ यक्व ला चाहिँ म्वाइगु मखुत। आः जिके चाहिँ छु बिचार वल, जिन्दगीभर आःतक जिं ज्या नु धयागु हे पुजाया चाहिँ छगू निगू ज्या। थथे चाहिँ थःके च्वंगु कुविद्या सय्‌कः वःपिन्त चाहिँ स्यनास्यना बिया। धर्मया बांलाक चाहिँ जिं अभ्यास हे याये मखंसे स्व थ्वपागा, स्व दर्मा, अभ्यास हे याये मनंनि। आः जितः चाहिँ पश्चाताप चाहिँ ताल। भिंगु ज्या ला चाहिँ जिं छुं हे याये मखं। जिगु कारणं हे चाहिँ विद्या सय्‌काः मेपिन्सं छं थें तुं वा वय्‌काः बाली तहस नहस यानाबिल। जिं हे नं निकः स्वकः चाहिँ अथे याये नं खला। आः व ला चाहिँ फुक्क हे पाप हे खः। व पाप ला चाहिँ जिं फल भोग हे याये माल। उकियासं चाहिँ आः उखुन्हु चाहिँ छं मारण विद्या चाहिँ सय्‌के छ्व, जिं हे चिठी च्वयाछ्वया। आः मारण विद्या चाहिँ छं थ्वपागा, छं यात। आः जिं हे चाहिँ चिठी बियाछ्वया, उयो फलयो भोग नं भतिचा जितः गय् मवइ। थ्वपागा, आः थ्वपागा, आः छु याये उखुला, आः छ नं चाहिँ नकतिनि ल्याय्म्ह तिनि, ब्याहा हे मयाःनि चाहिँ छं, आवंनिसें चाहिँ छं चाहिँ थयो थयो अपराध याये माल, छं गथे यानाः चाहिँ पाप न्हंक्यू धकाः चाहिँ गुरुया घरके तयार वंबलय् ठ्याक्क थ्वपागाया, ए, जि गय् मथी तयाच्वनागु थ्व गुरुं नं अथे हे मथी। गुरुयात ला बिन्ति याये जि धकाः चाहिँ धया मथी। हानं गुरुं चाहिँ धयायंकल। छु याये हो? आः अथे मखु थ्वपागा खला। आः छिमित चाहिँ जिं स्यनेमाक्व चाहिँ स्यने धुन, छं इच्छा पूवने धुंकल। आः जि भिंपिं गुरुपिनिगु चाहिँ सत्संगत याः वने। जिं ला पाप न्हंके माल, उलिमछि चाहिँ जीवनय् कुविद्या स्यना बियाः मेपिनिगु चाहिँ अपराध याःगु चाहिँ श्रेय जि हे जुल, फल भोग याये माल। छन्त चाहिँ याकूगु पति नं जिं फल भोग याये माली तिनि जुइ। व फल भोग याये मफुत ला नरकय् वनी। उकिं आइन्दा जिं कुविद्या स्यने मखुत थ्वपागा, मेपिं वःसां नं म्वाःल धयाछ्वये, जि चाहिँ भिंपिं विद्या चाहिँ स्यंगु चाहिँ जिं अथे याना। हे थ्वपागा दर्मा, आः छिमि छु याये हो? छिमि चाहिँ थःथःगु छेँय् लिहां वने धाःसां लिहां हुँ, जिथाय् चाहिँ छेँय् च्वनाः थथे चाहिँ कुविद्या सय्‌कः वःपिन्त चाहिँ छिमिसं स्यनाबिउ, इच्छा यानाः इमित चाहिँ स्यनाब्यूसां थजु धकाः। अले थ्वपागाया थःयो चाहिँ व्यक्त याये माःगु खँ आः बल्ल तये जिल। गुरु, जि छपिन्त छगू अनुरोध याये। धयाबिज्याहुँ, धया धा थ्वपागा छु धायेत्यन? झीसं आः उखुन्हु चाहिँ मारण विद्या उलिमछि चाहिँ झीसं स्याना, मनूतय् प्राण वन। इपिं सीपिन्त भिंगु चाहिँ कुल, भिंगु चाहिँ सुगति ला, भिंगुलिं चाहिँ जन्म जू हुँ धकाः चाहिँ झीसं आशिका यानाः धर्म याये छुं मरु ला? अले हानं चाहिँ व झीसं पाप कर्म याना, उलिमछि अन्न ध्वस्त याना, उलिमछि गामय् च्वंपिन्त चाहिँ दुःख बिया, व चाहिँ याःगु पाप न्हंकेगु छुं उपाय मरु ला गुरु? दःसा धयाबिज्याहुँ। झी चाहिँ अयो अभ्यास। आः थ्वपागा आमय् ला चाहिँ झीथाय् चाहिँ बुद्ध धर्म प्रचार प्रसार ला यक्व हे चाहिँ जुया वयाच्वंगु खः। अन नं गुम्बा दु, अन नं गुम्बा दु, लामा गुरुपिं चाहिँ अन गुम्बाय् च्वनाः चाहिँ सूत्र पाठ याइपिं धर्म अभ्यासीपिं दु। खला। अय्‌सां थःथःगु चित्त का क्वा, गु जिं चाहिँ उलिमछि दये धुंकल, जिं प्रयास नं याये मफु, अभ्यास नं याये मफु, छकः निकः चाहिँ न्यना, छकः निकः लाइबलय् वन्यु, अभ्यास नं याये मफु। इपिं चाहिँ सीपिं मनूतय्‌त सुगति छ्वयेगु, भिंगु मार्गय् छ्वयेगु, निर्वाणय् छ्वयेगु धर्म दु धकाः चाहिँ जिं ग्रन्थय् नं स्वया तया, न्यना नं तया, छुं हे याये मफु। थःम्हं याःगु पाप न्हंकेगु दु धकाः चाहिँ च्वयातःगु दु, अवश्य दु, जिं याये मफु। अय्‌सा गुरु, जिं आः मतिइ याना, जिं चाहिँ चाय्‌का गुरु, तसकं तःधंगु चाहिँ अपराध याये लात, पाप याये लात, मांया मन तयाबीया लागि। आः जि नं चाहिँ तसकं पश्चाताप चानाच्वना। हे गुरु, 35म्हेस्यागु चाहिँ प्राण कयागु अवश्य चाहिँ जिं भोग याये माली, जि नरकय् वनी। उलिमछि बाली चाहिँ ध्वंस यानागु, उलिमछि चाहिँ गामय्‌तय्‌त दुःख बियागु, अवश्य चाहिँ थुकिया अपराधया पाप अवश्य वइ। अथे जुयाः निंतिं जिं आः भिंपिं भिंगु खँ, भिंगु धर्मया अभ्यास याः वनेगु, गुगुं यानाः चाहिँ जिगु पाप न्हंके धयागु चाहिँ अथे याये त्यना। गुरु, जि छःपिन्थाय् चाहिँ छेँय् च्वनाच्वने मखु। जितः चाहिँ बिदा बियाबिज्याहुँ। बरु छःपिन्सं स्यूसा दया माया करुणा तयाः अय् विद्या स्यनाबीपिं गुरु सु दु? जितः चाहिँ वसकं नापलाका बिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय्, ओहो, थ्वपागा, धन्य का, छं चाहिँ भिंगु बिचार हल धकाः चाहिँ गुरु चाहिँ अत्यन्त हे खुसी जुयाः, आः चाहिँ छं धार्मिक जीवन हनावनेगु धकाः चाहिँ गु चाहिँ छं सोचे याः, तसकं बांलाः। छं ल्याय्म्ह तिनि, आँट दनि, हिम्मत दनि, जि स्वयां चाहिँ बल दनि, छं याये फइ। अत्यन्त हे चाहिँ तसकं ततःधंगु चाहिँ ध्यान याये फइ। कुशल कर्मत याये फइ, शील पालन याये फइ, समाधि चाहिँ च्वने फइ। थंके यक्व हे चाहिँ श्रद्धा नं चाहिँ जिं खना। थ्वपागा, छ पक्का हे वनेमाः का। आः जिं न्यनातयागु ला चाहिँ क्वय् चाङ धयागु चाहिँ उपत्यका शहर चाहिँ छगू दु। अन निगमापा सम्प्रदाय चाहिँ अभ्यास याइपिं चाहिँ भिक्षुत, घेलुत, अयोपिं फुक्क चाहिँ च्वनाच्वंगु दु। हला, उकी मध्ये त्वनलागा धइम्ह चाहिँ छम्ह लामा दु, तसकं तःधंम्ह लामा धाः। अनुत्तर योग तन्त्रयो चाहिँ अयो महासन्धि धाः, वज्रयानयो चाहिँ तसकं तःधंगु ध्यान याइ धाः। वं चाहिँ थ्व हे जन्मय् चाहिँ थःम्हं यानातयो, न्हापा न्हापा चाहिँ जन्मय् यानातयो अयो अकुशल पाप कर्म फुक्क हे चाहिँ थ्व जन्मय् न्हंका छ्वयेगु। शील समाधि प्रज्ञायात चाहिँ याकनं हे चाहिँ साक्षात्कार यानाः थ्व हे जन्मय् चाहिँ बुद्धत्व प्राप्त याना काये फु, अयो शिक्षा चाहिँ अभ्यास यानाच्वंगु दु धाः, हे थ्वपागा धकाः चाहिँ धाःबलय् थ्वपागा, ओहो, बल्ल जिमि गुरुयो चाहिँ म्हुतुं कुशल कर्म, भिंगु कर्म। गुरु धयाबिज्याहुँ, जि उइथाय् वने। निगमापा सम्प्रदायम्ह महासन्धियो चाहिँ अभ्यास याइम्ह जिथाय् वने का। आः स का थ्वपागा, जि नं चाहिँ तसकं खुसी जुल। छं आवंनिसें छं चाहिँ न्ह्यागुसां इलय् हे मिखा चाय्‌काः छं चाहिँ धर्मयो कर्मयो चाहिँ मतिइ तयाः व यायेगुपट्टि चाहिँ छं सोच यात, तसकं बांलाः। आः स्व, छंके चाहिँ आः गुरुइथाय् वनेमाः, गुरुइथाय् वनेबलय् अन च्वनेमाल, छेँय् नयेमाल, त्वनेमाल। आः नये त्वने पौ मवनीबलय् ला भिक्षा कयाः फ्वनाः ला नये ज्यू। आः गुरुइत चाहिँ उपहार ला चढे यायेमाल। गुरु चाहिँ छि वज्रयानीयोलि गुरुइत छुं नं दक्षिणा चाहिँ चढे मयाक बिनिसितिं चाहिँ खँ न्यने मज्यू, काये मज्यू। अथे यात धकाः धाल धाःसा उकिया फल मरु धकाः चाहिँ धयातःगु दु। आः छं छुं नं दु मखु खला। आः छंके चाहिँ स्वयाः आखुन छिमानं चाहिँ लुँ भरिचा नं छ्वयाहःगु दु। व अनुसार चाहिँ छं उइत दक्षिणा चाहिँ चढे या। आः अय्‌सां नं छं वनेबलय् चाहिँ काचाक्क चाहिँ व मदया च्वंसा ना। अन गुरुइत चाहिँ छं चाहिँ चढे याये माली हला। अब चाहिँ तसकं चाहिँ सःम्ह चाहिँ गुरु खः, उइथाय् चाहिँ छं सद्धर्म चाहिँ सय्‌कः हुँ धकाः चाहिँ धयाः उइत का। अय्‌सा चाहिँ छन्त चाहिँ नये त्वनेत चाहिँ थ्व, अले गुरुइत चाहिँ थ्व ऊनयो कापः चाहिँ चढे या का। छ्व च्वामःसा याक छम्ह नं चाहिँ छन्त जुल का। छं चाहिँ थ्व ल्यू ल्यू ब्वनायंके, छन्त भारी कुपि याः वंकेत चाहिँ ज्या वइ। अले लिपा अन वंसा छं गुरुइत चढे या धकाः चाहिँ धाल। थ्वपागाया तसकं हर्षयो कुविद्या चाहिँ सय्‌कः वइम्ह चाहिँ गुरुं मनं खनाः धर्मयो चाहिँ लँपु चाइगुपट्टि चाहिँ जितः चाहिँ शिक्षा प्रेरणा चाहिँ बियाबीत गुरुइत चाहिँ चरण कमलय् भ्वपुयाः गुरु बिदा जुइ। दैव संयोग चाहिँ झीयो चाहिँ कर्म लिपा नापलात धाःसा हानं लिपा नापलाये धकाः चाहिँ गुरुके बिदा कयाः, गुरुमांके बिदा कयाः धर्मा धइम्ह चाहिँ थः पासायात नं पासा, झी आःयात चाहिँ वनाछ्वये, बाया वने, लिपा चाहिँ दैव कर्मं नापलात धाःसा झी नापलाये धकाः चाहिँ धयाः गुरुं ब्यूगु चाहिँ च्वामःसा, गुरुं चाहिँ उके चाहिँ तयाब्यू, ऊँया कापः न्ह्यूलिं मुंकाः च्वामःसा चाहिँ ल्यूल्यू तयाः चाहिँ व गुरु महासन्धि चाहिँ स्यनीम्ह त्वनला गाहा धइम्ह चाहिँ अत्यन्त धुरन्धरम्ह ला तसकं चाहिँ सःम्ह लामा गुरु वं धयाच्वंगु चाङ धइगु चाहिँ शहरय् चाहिँ नापलायेत सरासर च्वामःसा ज्वनाः पिहां वल। वल, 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 वं, वं, वं लामा गुरुं चाहिँ थ्व चाहिँ गुरुं धयाबियागु नार धइगु थासय् चाहिँ धाःगु चाङ चाहिँ उपत्यका छगू बजार थ्यन। थोपागां बिज्याइत पक्का हे थ्व हे थाय् धाःगु खः। गुरु चाहिँ च्वनाबिज्याइगु थाय्। आः सुइके न्यने। थेक स्वल, थाकल थासय् थ्यने धुंकल। वं वं चाहिँ मेपिंके लँय् जुयाच्वंपिंके फुक्के न्यना वं वं ठ्याक्क व हे लामा गुरुया चाहिँ छेँ अन थाय् ठ्याक्क थ्यन। अले उया चाहिँ थःगु छेँयात हे तसकं बांलाक चाहिँ गुम्बा विहार दय्कातःगु खनी। अले उ देगलय् अन थ्यंबलय् व लामा गुरुया कलाःम्ह नं दु, च्याम्ह झिम्ह चाहिँ सय् भिक्षुपिं नं चाहिँ दु, घेलुत नं प्यम्ह न्याम्ह दु। सकसित चाहिँ थोपागां नमस्कार यात। नमस्कार। जि चाहिँ थन तसकं चाहिँ सःम्ह स्यूम्ह महासन्धि धइगु अनुत्तर योग तन्त्रया चाहिँ अभ्यास यानाच्वंम्ह, थ्व नां जुयाच्वंम्ह लामा जि नापलाः वयागु खः। वसपोलयाके हे धर्मदेशना, धर्मया उपदेश न्यने धकाः वयाच्वना। जितः चाहिँ दया तयाः वसपोल चाहिँ गन बिनाच्वंगु दु, कना बिज्याहुँ धकाः चाहिँ धयाः अन चाहिँ निवेदन याःबलय् अन चाहिँ शिष्यपिं गुरुया कलाःपिं सकलें दु। बाबु गनंनिसें वया, थन वया। अय्सा, आः अन गुरु चाहिँ नापलाये माःगु जुइ, वसपोल चाहिँ च्वनाबिज्याइगु प्रमुख मेन विहार हे थन हे खः, च्वनाबिज्याइगु थन हे खः। तर चाहिँ थ्व इलय् धाःसा वसपोल थन मरु। गन बिज्यात ले? थ्व स्वयां चाहिँ भतिचा चिधं यक्व ला वनेम्वाः, अले आधा घण्टा ति वनाः थ्यँ, अन चाहिँ विहारय् आः वनाच्वंगु दु। आः थथें चाहिँ छं नापलाये हाथाय् जुल धाःसा अन वने माल। मखु, आः लिहां वय्काः जक नापलाये धकाः चाहिँ धाल धाःसा थन हे पियाच्वंसां ज्यू धकाः चाहिँ धाःबलय् उइत ला तसकं नापलाये हाथाय् जुइ धुंकू। थःयो पाप कर्म चाहिँ न्हंके माःगु, फुका छ्वके माःगु हला। अथे यानि मखु। भन्तेपिं, जि आः हे नापलाये दःसा ज्यू। गन थाय् थें बरु धकाः चाहिँ धाः। जितः चाहिँ छम्ह लँ क्यं वइम्ह दइ ला धाःबलय् चाहिँ अन चाहिँ गुरुया चाहिँ जहानम्हय्सिनं घेलुं छम्हय्सित अथे यानाः, का छं छकः उइत चाहिँ अन विहार तक क्यना वा हुँ धकाः घेलुं छम्ह छ्वयाबिल। अले वलय् घेलुं चाहिँ साथ कयाः वं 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 ठ्याक्कै चाहिँ रिनङ धइगु चाहिँ थासय् महासन्धि अभ्यास याइम्ह गुरुइत नापलात। ठ्याक्कै चाहिँ चिच्चरं गुम्बा विहारय् लामा गुरु अन चाहिँ च्वनाः धर्मकर्मया पुजा यानाच्वं। वनाः गुरुया चरण कमलय् चाहिँ भ्वपुल। अले गुम्बां चाहिँ पिहां बिज्यात। गुरु, सु वा गन? गुरु, जि थ्वपागा धकाः धइम्ह मनू खः। जिगु छेँ क्यांगचा धइगु चाहिँ गां अथे खः धकाः धयाः गुरुइत चरण कमलय् चाहिँ भ्वपुयाः, गुरु, जिगु चाहिँ जीवनय् जिं चाहिँ तसकं ततःधंगु अपराध जिं यानागु दु। अत्यन्त गुरु, अथे जुयाः चाहिँ जि छम्ह महापापीम्ह व्यक्ति नं खः। आः जिं चाल, सितिं हे चाहिँ पाप याये लात। हला, मांया चाहिँ मन तयेया लागि 35म्ह 35म्हय्सिगु चाहिँ जिं प्राण काये लात। गां हे चाहिँ ध्वस्त जुइगु किसिमं चाहिँ अन्न भ्रष्ट याये लात। आः जितः पश्चाताप ताल, गथे यानाः जिं थ्व पाप न्हंकेगु, गथे याःसा जि नरकय् वने म्वाली धकाः चाहिँ धयाः जितः कुविद्या स्यना बिज्याःम्ह गुरुके प्रार्थना यानाबलय्, अय्सा छं थःगु पाप न्हंकेत भिंगु धर्म अभ्यास यायेत छपिन्थाय् चाहिँ जितः छ्वयाहल। गुरु, जितः शिष्य रूपय् चाहिँ छपिन्सं ग्रहण यानाबिज्याहुँ, भिंगु विद्या चाहिँ जितः बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ धयाः गुरुइत पालि भ्वपुयाः, गुरु, छपिन्त चाहिँ थ्व उपहार जुल धकाः चाहिँ धयाः थःम्हं ज्वनावयागु च्वामः स्वां, अले चाहिँ उके कुबियागु ऊनया कापः गुरुइत चढे यात। व लामा गुरु तसकं चाहिँ खुसी जुल। ओहो, जि चाहिँ धर्मया अभ्यास यानाच्वनागु खः, प्यंगू न्यागू चाहिँ गुम्बा नं चाहिँ दु। हला, आःतक मध्ये शिष्य नं यक्व हे दु। आमथे प्रार्थना याः वःम्ह ला दक्वसिबय् न्हापां हे छ हे जुल। थथे पाप याना थें दु धकाः चाहिँ पापं चाहिँ प्वले जुयाः भिंगु कर्म याये माल धकाः याः वःम्ह ला छ हे। छन्त ला चाहिँ थ्व धर्म मब्यूसे हे मगाः। छं फुके मफुत धाल धाःसा छ नरकय् लाइ। अथे जुयानिंतिं बुद्ध धर्म धकाः धइगु सकलें फुक्क हे संसारय् च्वंपिं फुक्क हे प्राणीपिन्त चाहिँ करुणा तइगु खः। छन्त ला तसकं हे करुणा मतसे हे मगाः। झी चाहिँ उलिमछि सय्‌का तया, सीका तया, ध्यान क्यना, योग याना। झी अयो विद्या दय्‌क दय्‌कं छन्त मबिल धाःसा ला, म्वाःक म्वाःकं छ नरकय् वन धाःसा थ्व झीगु नं अपराध खः। उकिं थोपागा छं धन्दा काये मते। पाप न्हंका छ्वयेगु भिंगु चाहिँ तःधंगु चाहिँ विद्या जिके दु, अवश्य चाहिँ जिं बी। थोपागाया मनं तसकं चाहिँ शरीरय् आनन्द खुसी प्रकट जुल। ओहो, धन्य धन्य गुरु धन्य धकाः चाहिँ धया। अले गुरुं चाहिँ थोपागायात थःयो प्रमुख विहार छेँय् ब्वना हल। का थोपागा, छं धन्दा काये म्वाः। छंगु पाप चाहिँ छं थ्व हे जन्मय् न्हंका छ्वये फइ। यक्व नं धन्दा काये म्वाः, आपाः नं मेहनत याये म्वाः। हला, जिके महासन्धि धइगु चाहिँ ध्यान दु। थयो थयो ध्यान दु। थ्व छं अभ्यास या। छं चाहिँ छुं जुयाः चाहिँ थ्व अभ्यास चाहिँ न्हिनय् यात धकाः धाःसा उखुन्हु दिनय् छं यानातःगु आःतकया फुक्क हे पाप न्हनावनी। चान्हय् चाहिँ छं अभ्यास याःसा कन्हय् सुथय् भित्रय् चाहिँ छंगु फुक्क हे अकुशल न्हनावनी। याना याना वं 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 5 ला फुलय् भित्रय् ला भगवान बुद्धपिन्सं चाहिँ कया बिज्याःगु, प्राप्त याना बिज्याःगु सर्वज्ञ धाःगु चाहिँ अयो ज्ञान समेत लायेत झी तत्पर जुयाः अन थाय् थ्यंकाः न्ह्याःवने फइ। अयो विद्या दु। भो गुरु, जितः चाहिँ दया तया बिज्याहुँ धाःबलय् कन्हय् खुन्हु चाहिँ व गुम्बाय् च्वनाः थोपागायात वसपोल चाहिँ गुरुं अभिषेक बिल। अभिषेक बी धुंकाः उकी चाहिँ व पति उपदेशत नं चाहिँ कनाबीत, ध्यान यायेगु चाहिँ खँ नं कनाबीत, फुक्कं कनाबीत। अले चाहिँ उपदेश खँ कनाः हं स्व, थोपागा, थुके चाहिँ ध्यान यायेबलय् थथे यायेगु, समथ यायेबलय् थथे यायेगु, खला, थुके अभ्यास चाहिँ यायेगु, थुकथं थुकथं चाहिँ ध्यानय् चाहिँ थथे वइ, थथे जूसा थथे यायेगु। तसकं तःधंगु चाहिँ पावरफुल, तसकं शक्तिशाली अयो पति चाहिँ थ्व अभिषेक खः, छं धन्दा काये म्वाः। छ तरे जुइ, छाय् धाःसा जिं छंके लक्षण नं खनु दु, छं तरे जुइ फइ, छं धन्दा काये म्वाः। गुलिं गुलिं हे थोपागा छं सीकि, यक्व हे संस्कार गाःपिं जूसा पूर्व पूर्व न्हापै न्हापै जन्मय् नं तसकं थथे याना वःपिन्त ला इमिला ध्यानय् च्वने म्वाः। न्यना हे गाः धकाः चाहिँ धाइगु धकाः चाहिँ धाल। अले व हे दिं खुन्हु चाहिँ गुरुं इत महासन्धिया चाहिँ अभ्यास या अभिषेक फुक्क हे चाहिँ स्यनाबिल। अत्यन्त हे खुसी जुल, प्रफुल्ल जुल, आनन्द जुल। अन हे चाहिँ गुरुथाय् चाहिँ द्यन, द्यनाच्वंम्हय्सिया बिचार वल। छु बिचार वल धकाः चाहिँ धाःबलय्, ओहो, जिं न्हापा मारण विद्या सय्का। मारण विद्या चाहिँ सय्काबलय् उलिमछिया चाहिँ जिं प्राण कया। व मन्त्र सिद्ध यायेत चाहिँ जितः न्हय्न्हु मगाः। 14 14 14 दिं माल, अले तिनि सिद्ध जुल। हानं चाहिँ वा वय्केगु विद्या गुरुके काः वया न्हय्न्हु लिपा सिद्ध जुल। थ्व थःम्हं यानातःगु पाप न्हंकेगु ला चचिनिसें हे फु धाल। खः नं खः। धायेबलय् ला व चाहिँ कुविदेशीयां ला यक्व हे अःपु का थ्व, छुं हे थाकु मखु का धकाः चाहिँ धयाः अयो बिचार वयाः चाहिँ थोपागा मचाम्ह चाहिँ थ्व मिलारेपाके छु वल धाःसा अल्छी भाव वल। अय्सा ला चाहिँ थ्व आनन्द चाहिँ वइ। थ्व चाहिँ लिपा जक जिं चाहिँ लाइ लाइबलय् जक अभ्यास याःसा गाः खनी का धकाः चाहिँ धयाः गुरुं धाःगु चाहिँ अभिषेकया चाहिँ मेहनत मयासें, प्रयास मयासें, ध्यान नं मयाः, अभ्यास नं मयाः, गुरुथाय् च्वन, नल, त्वन, जुल, द्यन। छन्हु वन, निन्हु वन, स्वन्हु वन, प्यन्हु वन, न्यान्हु वन, खुन्हु वन, न्हय्न्हु वन। लामा गुरुया न्हिथं चाहिँ अभ्यास यानाच्वंसा, हला, न्हिथं चाहिँ जिं कंगु उपदेशत सोचे यानाच्वंसा थ्व प्यन्हु न्यान्हु हे फरक जुइमाः। थुइके ला चाहिँ छुं हे चाहिँ अथे लक्षण खः मरु। ख्वाः नं चाहिँ तेज पिहां मवः थुइके। छाय् जुल, छु जुल चाहिँ छु याः धकाः चाहिँ गुरुं निरीक्षण यानाः चाहिँ स्वःबलय् ला गुरुथाय् च्वनाः नयाः त्वनाः उखे थुखे जुयाः द्यनाः जक च्वंगु खन। आः छाय् मयाः ला मस्यू। ए, थ्व ला चाहिँ सिक्क हे ठग खनी का धकाः चाहिँ व महासन्धिया चाहिँ गुरुं मार हे ब्वःबिल। हट थोपागा, छ ला चाहिँ पापी हे मय् का, पापी मय्। छाय् गुरु? हे, जिं थ्व चाहिँ काचा कने हे मज्यू विद्या थ्व। अथे चाहिँ प्रकाश यानाः फुक्कसिथाय् न्ह्यःने कने हे मज्यू। छं चाहिँ तसकं तःधंगु जीवनय् अपराध याःगुलिं, अपराध चाहिँ न्हंकेत मदय्कं म्वाकेत छ नरकय् वनी धकाः चाहिँ धाःगुलिं यानाः छुं हे बिचार मयासें, नत्र ला शिष्यपिन्त परीक्षा यानाः जक बीमाः। उकिया चाहिँ गुलि चाहिँ गुण दु धकाः स्वयाः, अय् हे मयासें जिं बियां ला का, छुं हे अभ्यास मयासें जिथाय् च्वन, नल, त्वन, द्यन, भ्वसुक द्यन, जिं ला छन्त मफुत। जिं छंगु पाप न्हंके फइ मखु, छं आमथे यानाः छं पाप न्हंके फइ मखुत धकाः चाहिँ धाःबलय् झसंक वन, छु याये का? अथे धकाः मस्यू, जि लाः नि, अय्सा चाहिँ पलखं हे सिधः चाहिँ धयाः चाहिँ गुरुथाय् नयेगु त्वनेगु द्यनेगु जक याना। आः छु याये का, गुरु ला तं वल। जिं छन्त चाहिँ फइ मखु। अय्सा छु यायेगु ले गुरु, छु उपाय दु धकाः चाहिँ धाःबलय् अमासन्ने चाहिँ स्यूम्ह गुरुं उयो लक्षण नं स्यू। आः अथे मखु चाहिँ थोपागा, हला। छन्त चाहिँ धात्थेंगु उपदेशय् चाहिँ तयाः मोक्ष मार्गय् चाहिँ तये फुम्ह लडाखय् चाहिँ च्वंम्ह, लडाखय् अन दक्षिणपाखे चाहिँ गुम्बा दय्काः च्वनाच्वंम्ह दु। झीसं सःम्ह गुरु, हला, गुरु लडाखपाखे दु। छं चाहिँ थन चाहिँ छन्हु निन्हु हे वनाः चाहिँ नापलाये चाहिँ फइ। व चाहिँ गुरु चाहिँ तसकं चाहिँ तःधंम्ह खः, विद्वान नं खः। उइत चाहिँ वं अनुवाद नं याये सः, सफू चाहिँ ल्ह्ययाः अनुवाद नं याये सः जुयाः उइत अनुवादक नं चाहिँ धाइ। वं थःयो चाहिँ जीवनय् यक्व हे चाहिँ थःयो चाहिँ लुँ ला अयो ज्वना वनाः दक्षिण भारतय् वनाः नालन्दा धयो चाहिँ विश्वविद्यालयलय् अन चाहिँ वनाः चाहिँ तसकं महासिद्ध जुयाच्वंम्ह नरोपा धयो गुरुयो सत्संगत यानाः वसपोलके अनेक विद्या चाहिँ सय्काः सीकाः विद्याय् पारंगत चाहिँ जुयाः थन हानं चाहिँ तिब्बतय् लिहां वःबलय् तसकं यक्व हे मू वंगु ग्रन्थत चाहिँ ज्वना वःगु दु। का, व गुरुयो चाहिँ संगत यात धाःसा जक छ निर्वाणय् मोक्ष प्राप्त याये फइ। उयो नां छु ले गुरु धाः? उयो नां ला, उयो नां मार्पा लोचावा धकाः चाहिँ धाल। कर्मयो संस्कार, पूर्वजन्मयो संस्कार झीयो जीवनय् व जुयाच्वनी। थन चाहिँ झीसं चाहिँ सय्के, थन चाहिँ थुइके माः। उकिं झीयो चाहिँ जन्मय् आः झी मनुष्य जन्म चाहिँ जुयाः चाहिँ झी जन्म जू वया थःथः चाहिँ त्वाः त्वाः, बालय्, ननी, चुकय्, देशय्। अले मनूत चाहिँ सम्पर्कय् वयाच्वनी खला, थः चाहिँ मखला, कका, काय् म्ह्याय्, कलाः काय् म्ह्याय् सम्पर्कय् वयाच्वनी, त्वालय् त्वालय् सम्पर्क वयाच्वनी। इपिं फुक्क चाहिँ न्हापायो न्हापायो चाहिँ जन्मय् नं गनं न गनं चाहिँ नापलाना वयो, अयो थें दयाच्वनीयो। अले अथे जुयाः निंतिं चाहिँ झीयो जीवनय् गथे जुइ धकाः चाहिँ धाल धाःसा आः झीयो जीवनय् गुबलें मखनापिं मखना, झीयो चाहिँ ज्यायो सिलसिलाय्, व्यापारयो सिलसिलाय् उखें टक्क न्याइ छकः निकः नापलाइबलय् ए, थः थें च्वना वयो दु। गुलें नापलाःगु नं मखुनि। वं खँ ल्हाःगु नं चाहिँ तसकं न्ह्याइपुसे परिवारया मनू थें च्वनाच्वनी। न्हापा न्हापा नापलाःगु थें च्वनाच्वनी। आनन्द चाहिँ च्वनाच्वनीयो। न्हापा न्हापा नं ल्यवल्यव वयो। आः थन चाहिँ व गुरुं मार्पा लोचावा धकाः चाहिँ व चाहिँ थोपागाइत गु नां न्यंकू, उलि न्यने मात्रं हे चाहिँ थोपागाया म्ह छम्ह हे सिर्र रोमाञ्च जुयाः सँ चिमिसँ पतिं हे आनन्दयो सुखयो अनुभूति चाहिँ जुयाः व न्यने मात्रं मार्पा लोचावा धकाः उलि नां न्यने मात्रं थुलि श्रद्धा वल। मिखां नं हर्षयो चाहिँ ख्वबि। म्ह छम्ह हे रोमाञ्चित तसकं हे तत्काल हे चाहिँ मार्पा गुरुथाय् वनाः नापलाये आतुर जुल। गुरु, छपिन्सं छु नां धयाबिन? मार्पा लोचावा। गुरु, ओहो। इले चाहिँ मिखाय् हर्ष गडगड। गुरु, जितः आः थें बिदा बियाबिज्याहुँ। आम मार्पा लोचावा गन दु थें? लडाख धयो थासय् दु, दक्षिण दिशाय् दु। जि नापलाः वने। का, हः का, वं छन्त मुक्ति छ्वये फइ। वं छन्त निर्वाण बी। अय्सा गुरु, जि बिदा काये धकाः चाहिँ धयाः थःम्हं चाहिँ कुविद्या सय्कूबलय् चाहिँ निगू स्वंगू सफू, मेगु नित नित चाहिँ स्वतपित चाहिँ सामान कयाः, गुरु, अय्सा चाहिँ बिदा चाहिँ जुइ, छुं जुयाः चाहिँ जिगु जीवनय् हानं लिपा चाहिँ नापलाः, मखुला, नापलायेगु चाहिँ अवसर मिले जुल धाःसा छपिं नापलाः वये। आः चाहिँ जि लडाख धयो थासय्, द्वबः धयो चाहिँ थासय् चाहिँ अन जि वने धकाः चाहिँ धयाः थः अन तक वनेत माःगु नसा त्वःसायो चाहिँ भारी क्वबिया चाहिँ ज्वनाः मार्पा लोचावा गुरु अत्यन्त हे श्रद्धापूर्वक चाहिँ नापलाः वने धकाः चाहिँ थोपागा अनं चाहिँ ब्वाँय् वन। अले लडाखय् चाहिँ च्वनाबिनाच्वंम्ह अनुवादक महापण्डित मार्पा लोचावा थःयु चाहिँ आश्रम, थःयु चाहिँ च्वन्यु थासय् आनन्दपूर्वक चाहिँ च्वनाः उखुन्हु रात्रि द्यनाबिनाच्वन मार्पा लोचावा। अले चाहिँ द्यनाच्वंम्ह चाहिँ मार्पा गुरुयात उखुन्हु दिनय् चाहिँ म्हगसय् थः गुरुं म्हगसय् चाहिँ म्हंकः वःगु जुयाच्वन। मार्पा गुरुयात नालन्दा विश्वविद्यालयय् स्यनेकने यानाहःम्ह नरोपाद सिद्ध धकाः धइगु तसकं तःधंम्ह वज्रयानया सिद्ध हला, गु चाहिँ सिद्धया चाहिँ न्या बल्छी चाहिँ तयाः चाहिँ ज्वनाच्वंगु झी चाहिँ थन चाहिँ बालय् बालय् चाहिँ झी चाहिँ बिहारय् आगं द्यःथाय् चाहिँ धकिं तइबलय् नरोपा तिलोपाद नं तयेमाः व सिद्ध धाःगु खः। उइके चाहिँ सय्‌का काःम्ह। आः उइत चाहिँ म्हगसय् छु क्यन धाःसा नरोपाद थः गुरुं म्हगसय् म्हंकः वः, मार्पा गुरुयात द्यनाच्वंथाय्। अले चाहिँ म्हगसय् चाहिँ क्यनाः मार्पायात सःताः, हे मार्पा धकाः चाहिँ धया, छाय् धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् मार्पा उइत नरोपादं तसकं मूल्यवानगु अति हे मू वंगु वैडूर्य मणिरत्नयागु अय् दय्‌कातःगु न्याचः दु वज्र छगः। मूल्यवान वैडूर्य मणिरत्नयागु चाहिँ दय्‌कातःगु न्याचः दु वज्र अत्यन्त हे मू वंगु। तर चाहिँ उके खिति थाःगुलिं स्वये वये घच्यापुसे च्वं, खिति उखें नं हाकः उखें नं खिति। अय् चाहिँ वज्र छगः चाहिँ बिया। का मार्पा, थ्व वज्र छगः छन्त चाहिँ जुल हला। ना, थ्व लुँया कलश छगः नं का। का। आः छं आम वज्रय् च्वंगु चाहिँ खिति यचुसे पिचुसे च्वंक चाहिँ वनाः सफा यानाः आम वैडूर्य चाहिँ वज्रयात चाहिँ ध्वजाय् चढे यानाब्यु। व चढे यानाः चाहिँ बिल धाःसा न्हापा न्हापा चाहिँ जुया बिज्याःपिं गुलि नं बुद्धपिं दु, वसपोलपिं फुक्क हे बुद्धपिं छ खनाः लय्ताइ। थुलि कारणं चाहिँ संसारय् च्वंपिं फुक्क हे सत्त्व प्राणीपिं खुसि जुइ। का थुलि या नि धकाः चाहिँ धयाः नरोपा गुरु अन मदयाबी तं, अन्तर्धान जुयाबी तं। अले चाहिँ ओहो, गुरुं चाहिँ आज्ञा जुयाबियाव धकाः चाहिँ धयाः, अले व वज्र चाहिँ बियावंइत गुरुं हे ब्यूपति लुँया कलशया अमृत जल उइक चाहिँ वज्रय् चाहिँ तयाः थुनाः यचुक चाहिँ सफा यानाः गुरुं धाःथें तुं चाहिँ ध्वजाय् चाहिँ वज्र चाहिँ चढे यानाबी तं मार्पा गुरुं। उके चढे याःबलय् ला वज्रं चाहिँ तसकं हे चमके जू, बांलाःगु रश्मि पिहां वयाः संसार भर हे चाहिँ रश्मि चाहिँ खल। अले फुक्क हे प्राणीपिं नं चाहिँ तसकं हे सुखी जुल धकाः चाहिँ म्हगसय् म्हन। म्हगसय् म्हन, म्हगसय् म्हनाः चाहिँ अले लिपा चाहिँ सुथय् जुल। सुथय् जूबलय् स्वात्त चाहिँ न्ह्यलं चाल। न्ह्यलं चाःबलय् मार्पा गुरु, ओहो, नरोपा गुरु, झी गुरुं चाहिँ म्हगसय् क्यंगु वैडूर्य चाहिँ वज्र चाहिँ झीत लःल्हाव, सफा यानाब्यु, फर थाव धकाः चाहिँ धाव। छु धाव जुइ धकाः चाहिँ वसपोलं चाहिँ झीत चाहिँ छु आज्ञा जुया बियात्यंगु जुइ धकाः चाहिँ झुले जुयाच्वन। झुले जुयाः थ्व छु धाव जुइ धाःबलय् गुरुं चाहिँ झीत चाहिँ छगू ज्या अरे याव ला पक्का हे जुल। वज्र बियाः अरे याव, छता झीत परे का धकाः चाहिँ अनुमान यात मार्पा गुरुं। पक्का हे खिति थाव धाव चाहिँ क्लेश बाकी दनिम्ह, क्लेश बाकी दनिम्ह छम्ह व्यक्तियात शुद्धिकरण यायेमाःगु दु, भिंगु धर्मय् तयेमाःगु दु, उइत चाहिँ भिंगु धर्मय् तयाब्यु धकाः चाहिँ याव धकाः चाहिँ सीकाच्वन। अन थाय् लाक हे मार्पा गुरुया कलाः गुरुमां च्या ज्वनाः दुहां वल। स्वामी ना, हला, आर्य, आर्य धाइ थें इमि जहानपिन्त, आर्य, च्या कयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धयाः सुथय् चाहिँ च्या ब्यू वल, मरि निपु स्वपु नं तयाबिल। अले चाहिँ व च्या लुनाच्वन कतरय्। अले च्या लुनाच्वन चाहिँ व मार्पा गुरुया कलाः गुरुमां, भो आर्य, थौं ला जितः तसकं बांलाःगु म्हगसय् म्हन नि, छपिन्सं स्यू ला? छाय्, छु म्हन छन्त? जि चाहिँ थौं द्यनाच्वनाबलय् उर्गेन धयागु चाहिँ अय् चाहिँ अकनिष्ठ देवभूमिइ चाहिँ निम्ह मिस्त वः। गय् जक झःझः धाः, गय् जक इमिगु लं बांलाः, आजु तपुलिं पुनातःपिं निम्हय्सिया छपिन्त क्वथाय् वः। वयाः चाहिँ इमिसं चाहिँ फतकिया चिबाद्यः ज्वनाः वः। फतकिया चिबाद्यः एक चाहिँ ज्वनाः वयाः, का गुरु, छःपिनि चाहिँ गुरु नरोपादं चाहिँ थ्व चिबाद्यः बियाहःगु, थ्व चिबाद्यःयात दशकर्म प्रतिष्ठा, प्राण प्रतिष्ठा यानाः थन हे आकन हे चाहिँ झीथाय् चाहिँ तसकं तःजाःगु पहाडय् चाहिँ च्वकाय् यंकाः चाहिँ स्तूप चाहिँ प्रतिष्ठा या। थ्व प्रतिष्ठा याःगुलिं यानाः चाहिँ जगत सत्त्व हित उद्धार जुइ धकाः चाहिँ छःपिन्त व स्तूप ब्यू, चिबाद्यः। अले चिबाद्यः स्वयाः छःपिं भतिचा चाहिँ झस्के जुल। थ्व चिबाद्यः ला न्हापा चाहिँ दिं दशकर्मय् खंके धुंकू। हानं चाहिँ छाय् बियाहल? का म्वाल, गुरुया चाहिँ आदेश ला पालन याये माल धकाः व चिबाद्यः चाहिँ कयाः छःपिन्सं पुजा क्वथाय् तयाः विधिवत रूपं पुजा सम्पन्न यानाः चाहिँ दशकर्म यानाः चाहिँ व चिबाद्यःयात प्राण प्रतिष्ठा तयाबीत। अले प्राण प्रतिष्ठा तयाः चाहिँ विधि सम्पन्न यानाः हानं चाहिँ कलसया लखं चाहिँ तसकं चाहिँ सफा जुइक चाहिँ चिबाद्यः सिलाः पहाडय् चाहिँ च्वकाय् यंकाः चाहिँ प्रतिष्ठा यात। अले प्रतिष्ठा जक याये खतनं चाहिँ अया पहाडं चाहिँ चन्द्र सूर्यया गुलि बराबर रश्मि पिहां वः। व रश्मि पिहां वः चाहिँ इपिं मिस्तय्सं नं स्वयाच्वन धकाः चाहिँ म्हगसय् मन गुरु। हला, गुरु थुकिया अर्थ छु जुइ थें च्वं धकाः चाहिँ धाल। अले मार्पा गुरुया चाहिँ आः थःम्हं अर्थ ला थुइ धुंकल। थ्व मिस्त धइपिं मरु नाना थरी हाला चाहिँ हालाच्वनी धकाः चाहिँ धयाः कलाःम्हय्सित खँ मकं। आः थ्वया चाहिँ अर्थ चाहिँ दय् नं यः, मदय् नं यः, आमया चाहिँ व स्वप्न धइगु फुक्कं अर्थ दइ मखु। आम चाहिँ मस्यू छु छु का, जिं नं मस्यू का। आम चाहिँ न्ह्यागु जूसां थजु। हला, जिं नं चाहिँ मस्यू, आम चाहिँ थ्व गुलिं स्वप्नया अर्थ दइ, गुलिं दइ मखु, आम चाहिँ अर्थ इर्थ दइ मखु धकाः चाहिँ जवाफ मब्यू। अले मब्यू, थः चाहिँ लामा गुरुं चाहिँ थःम्हं सीके धुंकल। गुरुं चाहिँ थःत शुद्धिकरण यानाबीत छम्ह शिष्य अथवा चाहिँ छम्ह मनू जिथाय् चाहिँ धर्मदेशना न्यं वइ धकाः चाहिँ सोचं याःगु खः धकाः चाहिँ लामा गुरुं सीका काल। सीका काल। आः लामा गुरुं चाहिँ ला आः छु याये? थ्व शिष्ययात गुरु रूपं चाहिँ नापलाये धकाः चाहिँ धयाः अथे यानाः यानाः अले चाहिँ थः सुथय् चाहिँ खाना भोजन याये धुंकाः थः जहानयात, ए मय्जु, आः जि बुँज्या याः वने त्यना, अन न्ह्यःने च्वंगु हे चाहिँ बुँइ बुँज्या याः वने त्यना। आः बुँज्या याये दःसा ज्याभः ज्याभः न्ह्यःने तयाब्यु। अले अन चाहिँ त्वनेत चाहिँ थ्वँ छगः निगः नं हि धकाः चाहिँ धाल थें। अले मार्पा गुरुया कलाःम्हय्सिनं माःगु त्वनेत ला, माःगु त्वनेत ला, बुरा बुरा जुइ धुंकाः चाहिँ थःम्हं चाहिँ छु धकाः चाहिँ छं चाहिँ बुँइ ज्या याः वनेमाः। याइपिं चाहिँ झी उलिमछि चाहिँ नोकर चाकर दये दु। धइथें हि ला, जि वनेमाःगु दु का। अन अप्वः हालाच्वनी। का, म चाहिँ हि, छुं चाहिँ पाल्यू कू हि, अय् हि, जि वने त्यना का, थौं छकः चाहिँ बुँइ ज्या याये मास्ति वल का। से, थ्वँ घः नं हि धकाः चाहिँ धाल। अले भाःतम्हं धासें ला बी हे माल, ज्याभः ज्याभः नं न्ह्यःने तयाबिल, थ्वँ घः नं न्ह्यःने तयाबिल। छगः चागः थें चाहिँ जावलि न्ह्यःने तयाबिल। अले मार्पा गुरुं, आसे, थ्वँ घः चाहिँ छगलं मगाः, मेम्ह छम्ह नं अन मनू वइतिनि, उइत छगः नं हि धकाः चाहिँ धया। अले चाहिँ निगः जुल। अले चाहिँ व निगः चाहिँ घः, अले चाहिँ अन बुँ पालेत चाहिँ कू, अयो फुक्क ज्वनाः चाहिँ मार्पा गुरु थःयो बुँइ ज्या याः वनेगु धकाः सरासर वन। अले वन, अले उ बखतय् चाहिँ थोपागा मार्पा लोचावा गुरुइत चाहिँ नापलाये, वसपोलके चाहिँ ला भिंगु विद्या काये धकाः चाहिँ ल्वडाखयो चाहिँ लँय् लँपुइ लाकाः थाय् थासं लँय् नापलाःपिं बदुवापिन्त थन मार्पा गुरुयो छेँ गन धकाः चाहिँ न्यँ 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 वयाच्वन। गुलिं चाहिँ स्यूपिन्सं चाहिँ थुखें थुखें हुँ धकाः कनाहल। गुलिसिनं मार्पा धयो जिमिसं नां हे मन्यना धकाः चाहिँ धयाहःपिं नं दु। ववं अय्सां नं व लँपुइ ठ्याक्क चाहिँ लँपुइ लानाच्वन। ववं ववं चाहिँ दोबोलुङ धयो चाहिँ उपत्यका नं खनेदत। अले अन चाहिँ छम्हय्सिके आः ला न्यना स्वये माल धाःगु थाय् ला चाहिँ थ्यने धुंकल, मार्पा लोचावायो थाय् धकाः चाहिँ धयाः अन चाहिँ लँय् नापलाःम्ह छम्ह मनूके मार्पा धइम्ह चाहिँ लामा गुरु थन खः ला? मार्पा लामा गुरु, मार्पा धाःम्ह चाहिँ मनू छम्ह ला थन दु। आः छं अनुवाद याये सःम्ह धाल, अनुवाद याये सः ला मसः ला जिं ला मस्यू। दोबोलुङ धयो थाय् थन मखु ला? खः, दोबोलुङ थाय् खः। अय्सा व हे खइ। ओ मार्पा धकाः, अले उयो मेगु नां नं दु ला? मेगु नां ला मस्यू, लामा मार्पा धाइगु का। अय्सा थन हे खइ का धकाः चाहिँ धयाः हानं सरासर वन। वन वन थोपागा वं वं हानं चाहिँ च्वय्पाखे चाहिँ थ्यंबलय् अन चाहिँ सा च्वइपिं, सायो चाहिँ ज्या याइपिं, झी दुरु न्याइपिं, व धौख्वः दुरु दय्पिं च्याम्ह झिम्ह चाहिँ सँय्त च्वनाच्वन। अले सँय् च्वनाच्वना छम्ह चाहिँ चिच्चरीम्ह 12-13 दुम्ह मचा छम्ह नं दु, तसकं न्ह्यू ख्वाः व चिकं तुयाः चाहिँ सँ पिनातःम्ह मचा छम्ह नं दु। अले अन पुचलय् चाहिँ थ्यन, थ्यंसेंलि चाहिँ थोपागां अले चाहिँ इपिं ग्वाथलापिन्त इपिं थन चाहिँ अनुवाद याये सःम्ह महापण्डित मार्पा लोचावा धकाः चाहिँ धइम्ह तसकं सःम्ह गुरु दुराव थन खः ला धकाः चाहिँ धाल। अले अन च्वंपिं साजुवात चाहिँ सँय्‌तय्‌सं मस्यू खनी, जिमिसं ला मस्यू मार्पा लोचावा धकाः चाहिँ नानी नं तया मतया धकाः। अले चाहिँ व चाहिँ न्ह्यू ख्वाः वःम्ह 13 दुम्ह सँ चाहिँ चिकं पियाः सँ छिनातःम्ह मचां वं स्यू खनी। वं चाहिँ न्हिला, छपिन्सं जिमि बाः धयागु खः ला धाल। आकन बाः धयागु ला? जिमि बाः मार्पा लोचावा धइम्ह चाहिँ जिमि बाः का। जिमि बाःनं न्हापा चाहिँ छेँय् च्वंगु सम्पत्ति फुक्क मियाः उकी चाहिँ लुँ न्यानाः भारत धइगु चाहिँ देशय् वनाः अन चाहिँ सु सु चाहिँ तसकं सःपिं विद्वानतय्‌के खँ न्यनाः चाहिँ, न्यनाः अले धर्मया चाहिँ किताब चाहिँ ज्वनाः लिहां वःगु। ए, आम खः का का। खः का बाबु, अय्‌सा बाबु, बाः हे ला? बाः हे, का। नापलाये माः, नापलाये माः। नापलाये माः धाल ला। बरु चाहिँ जिमि बाः थौं गय् गय् का छगू निगू चाहिँ छु छु जुइ चाहिँ मनं वःथें ज्या याइगु का। गुबलें हे बुझे मयाःम्हेसित थौं छाय् छाय् बुझे याये धकाः थ्वंगः ज्वनाः चाहिँ कू ज्वनाः बुझे याः वं। अन यानाच्वन धकाः। ए, का सा का धकाः चाहिँ धया। अले चाहिँ वन का, अय्‌सा चाहिँ जिं लँय् नापलाये का नि धकाः चाहिँ धया। वन ला, वं चाहिँ ठ्याक्कै मार्पा गुरु चाहिँ, मार्पा गुरु कू ज्वनाः चाहिँ बुँ चाहिँ ज्वतय् यानाच्वंगु थासय् ठ्याक्क थ्यन। थ्यन। अन चाहिँ ठ्याक्क चाहिँ स्वल। बुँ चाहिँ ज्यानाच्वंम्ह। हला, लामा गुरुया चाहिँ पोशाक ग्वारा ग्वारा, तसकं हे म्ह ग्वारा ग्वारा, भ्वरी हे थपाय्‌गः, मिखा नं थपाय्‌गः। थोपागा चाहिँ न्ह्यःने थ्यन, थुइके हे न्यने माली ला धकाः ठ्याक्क मिखा स्वः, उइ चाहिँ कू ज्यानाच्वंम्ह, बुँ पालाच्वंम्ह मार्पा गुरुं नं मिखा स्वः, ठ्याक्क चूलात। थोपागाया चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ न्हापाया चाहिँ संस्कार व चाहिँ चूलाये माः। उइत खने मात्रं हे तसकं चाहिँ मछम्ह हे आनन्द, बयान हे याये मफय्क आनन्द, सँ चिमिस्वाःपट्टि हे चाहिँ तसकं आनन्द वल, खुसी वल, मिखाय् सर्र हर्षया ख्वबि वल। छाय् वल वं धाये मफु, उकित खने मात्रं हे अले चाहिँ वःगु जुयाच्वन। ओहो, तसकं रोमाञ्चकारी वःबलय् चाहिँ। अले अन थाय् चाहिँ न्ह्यःने वनाः, हे लामा, जि चाहिँ थन तसकं तःधंम्ह महापण्डित नरोपाया चाहिँ शिष्य अनुवादक मार्पा लोचावा धइगु चाहिँ उइत नापलाः वयागु खः, छपिन्सं स्यू ला थें धकाः चाहिँ बुँ पालाच्वंम्ह न्यन। थय्‌क चाहिँ उइत, अले आः मार्पा लोचावा थःत म्हसीके मफुत वं। तुतिंनिसें ख्वालय् तक छकः चाहिँ स्वल। स्वयाः, छं म्हसीके। सु लय् छ? जि ला, जि थोपागा क्यांगचा गामय् जि मां दु, केहेँ दु, बाः मदये धुंकल। अन चाहिँ वयागु, जि चाहिँ छगू हिसाबं चाहिँ पापी नं खः। अले चाहिँ जितः चाहिँ थःम्हं चाहिँ महासन्धि सिनाबिज्याःम्ह गुरुं छपिनिगु चाहिँ नां कयाः छपिन्त धर्मया खँ न्यँ हुँ धकाः चाहिँ छ्वयाहःगु। अथे जुयाः चाहिँ थन चाहिँ मार्पा गुरु नापलाः हुँ धकाः चाहिँ छ्वयाहःगु। मार्पा गुरु चाहिँ नापलाये धकाः चाहिँ वया, छपिन्सं स्यू ला धकाः जिं न्यनाच्वना। का मार्पा ला, मार्पा चाहिँ लिसे ला जिं नापलाके फु का। ए धाय्‌खत नं उइत आनन्द। नापलाके फु का, अथे मखु। स्व, जि बुरा जुइ धुंकल। जि चाहिँ बुँ पालाच्वंगु थौं सिमधय्‌क स्वये मगाः का। व चाहिँ आम बुँ बाकिगु चाहिँ बुँ पाला चाहिँ ज्या यानाः सिधय्‌काः चाहिँ अन थाय् छेँय् वा, जिं सरके छ्वया हये का। छं अले बुँ पापां नये मास्ति वःसा चाहिँ हन थ्वँ घः छगः दनि, व थ्वँ चाहिँ त्वँ धकाः चाहिँ धयाः मार्पा गुरु सरासर वन, वं म्हसीके मफु। अले उया चाहिँ ओहो का, आः मार्पा गुरु बल्ल नापलाइगु जुल, नापलाका बीम्ह चाहिँ मनू चाहिँ चूलात। आः वं धाःगु ज्या ला याये माल, हानं चाहिँ बुँ पाःगु चाहिँ सिमधय्‌क चाहिँ यात ला हो, नापलाका मबी धकाः तसकं मेहनत यानाः चाहिँ बुँ पाला। अले थ्वँ नं त्वन ला, बुँ पापा पापा नये माः, थ्वँ त्वंबलय् गय् जक साः थ्वँ का, ओहो। गय् साः, आःतक चाहिँ थय् थ्वँ त्वने मननि, तसकं चाहिँ स्वाद दु। वं ला तसकं चाहिँ स्वाः दुगुलिं व घः छगलं चाहिँ थ्वँ त्वनाबिल फुक्कं हे। अले अनं लिपा चाहिँ पलख चाहिँ भ्रिच चाहिँ बागदनि बुँ पालि सिधय् सिधय् च्वंकाः व हे न्हाचः चाहिँ पुचलय् नापलाःम्ह चाहिँ 12 दुम्ह चाहिँ व चाहिँ चिकं पियाः सछिनातःम्ह मचा वल। मचा वयाः, ए दाजु, छाय्, गुरु दर्शन छपिन्सं चाहिँ धाःम्ह गुरु बिज्याये धुंकल, छेँय् सःतिके हो। ए, गुरु बिज्यात ला? बिज्यात का वल नि। छकूचा बागदनि, छकूचा पाला चाहिँ, यसो पाला झी नापं हे वने, ज्यू ज्यू का धकाः। बाकी व फुक्क हे चाहिँ अन पालि सिधय् धुंकल, पालि सिधय्काः चाहिँ व चाहिँ पालिया कू नं चाहिँ ज्वनाः अथे यानाः चाहिँ निम्हं चाहिँ छेँय् वन। दाजु, अन दुने हे दु नि गुरु। ए, हस् धकाः चाहिँ धयाः अन दुने चाहिँ क्वथाय्, अन वं क्यं छेँय् क्वथाय् वन। अन चाहिँ तसकं नाइसे च्वंगु नरमगु चाहिँ फुंगा चाहिँ अडेस कयाः तसकं बांलाःगु रग नं चाहिँ तयाः आसनय् आनन्दपूर्वक चाहिँ च्वनाः नयाच्वंम्ह चाहिँ मनू छम्ह। तक्वारा, मिखा नं ततःगः, भुइँ नं तःगः। गुरु थन थेक चाहिँ न्ह्यःने वनाः चाहिँ स्वःबलय्, ए, नकतिनि हे बुँ पालाच्वंम्ह। हला, बुँ पालाच्वंम्ह। मिखा हे ततःगःम्ह। ख्वाः ला चाहिँ न्हाचः चाहिँ ख्वालय् चाकिनातःगु ला हुयातये धुंकल, अय्सां न्हाय्पलय् चाहिँ चादनि, म्हुतुइ चाहिँ चादनि, अन भ्याः भ्याः तिनि। अले चाहिँ भोजन यानाच्वं। छि हे छि, न्हाचः चाहिँ नापलाःम्ह मदु गुरु। अले चाहिँ इके न्यन। अले गुरु गन ले गुरु, मार्पा गुरु नापलाये धयो गुरु धकाः चाहिँ धाःसिनं भ्रिच तःसः यानाः, हे का, छं मार्पा गुरु नापलाये धयो मखु ला? मार्पा गुरुयात म्ह हे मस्यू। जि हे का मार्पा गुरु धकाः चाहिँ भ्रिच तःसः, ए, जि हे का मार्पा, का दण्डवत या धकाः चाहिँ धाल। ओ, छ धकाः चाहिँ धाय्‌क आनन्द सुखी अनुभूत वल। जि हे मार्पा गुरु का। का जिं छन्त चाहिँ धर्मकथा कने। का दण्डवत या धकाः चाहिँ धयाः सिरं भ्वपुयाः चाहिँ स्वकः दण्डवत यात। हे परम गुरु, हे मार्पा गुरु, जिं छपिन्त चाहिँ म्हसीके मफुत, बुझे यानाच्वंम्ह छपिं धकाः चाहिँ सीके मफुत, छपिन्सं दया तयाः जितः चाहिँ परिचय बियाबीत, छपिं चाहिँ जि नापलाः वया, जितः चाहिँ लामा गुरुं चाहिँ छ्वयाहःगु खः। हे गुरु, दक्वसिबें न्हापां चाहिँ जिं छपिन्त जिगु चाहिँ शरीर फुक्कं हे काय छपिन्त चाहिँ चढे यानाच्वना। वाक् चित्त, काय वाक् चित्त फुक्क हे चाहिँ छपिन्त चाहिँ जिं चढे यानाच्वना। जि अत्यन्त हे पापीम्ह खः, अत्यन्त हे तःधंगु अपराध यानातयाम्ह खः। जिगु चाहिँ जीवन थथे खः धकाः चाहिँ धाल मार्पा गुरुं। छ पापी, छ पापी, पापी वा धर्मात्मा जितः छु मतलब? पापी हे जुइमा, धर्मात्मा हे जुइमा, जिं छन्त पाप या धकाः अरे यानागु मखु। छं यसें याः, जितः छु मतलब? छु पाप याना ले छं थथे याः? सय्, गथे यानाः पाप याना? धाःबलय् सविस्तार चाहिँ गुरुथाय् न्ह्यःने चाहिँ थःम्हं यानागु फुक्क हे न्हापांनिसें थःपिन्त कका निनि दुःख ब्यू अय् फुक्क हे खँ। ए, पापी ला पापी हे खः का। पापी ला पापी हे खः। आः छु धयागु ले, छु धयागु चाहिँ, छाय् नापलाःगु? गुरु, जितः पाप यानाः प्रायश्चित जुल, छितिं हे याये लात। जितः ला अत्यन्त हे जि नरकय् लाइ। उलिमछि मनूतय् प्राण कयागु दु, उलिमछि अन्न ध्वस्त यानाः गांपिन्त दुःख। जितः पाप न्हंकेत उपदेश बियाबिज्याहुँ। जि नरकय् वने माल, जितः चाहिँ मोक्षया निर्वाणया मार्ग क्यनाबिज्याहुँ। काय वाक् चित्त चाहिँ जिं छपिन्त चाहिँ चढे यानागु जुल। जितः चाहिँ मेगु चढे यायेत जिके छुं हे दु मखुनि। भो गुरु, छपिन्सं जितः चाहिँ छपिनिगु छेँय् तयाः नयेगु त्वनेगु छगू बन्दोबस्त याकाबिज्याहुँ, जितः उपदेश बियाबिज्याहुँ, धर्म बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ। हँ? छु, जिथाय् चाहिँ छेँय् तयाः नयेगु त्वनेगु नं उपदेश नं निता निता। निता निता बी फइ मखु छन्त। कि छ जिथाय् छेँय् च्वँ, जिं नकेगु त्वंकेगु पुरे यानाबी, उपदेश बी मखु। कि जिं छन्त चाहिँ उपदेश बी, नके त्वंकेगु व्यवस्था याये फइ मखु, छं स्वया। का, निताय् छु कायेगु धकाः चाहिँ धाःबलय् अनंनिसें धर्मया खँ हे न्यने, उपदेश हे न्यने धकाः चाहिँ वयागु। ला, नयेगु त्वनेगु ला जितः माःगु मखु, जिं फुनाः नये। गुरु, यदि नयेगु त्वनेगु व्यवस्था नं चाहिँ जिं हे याये माःगु जूसा, व चाहिँ जिं व्यवस्था याये, जि छपिन्थाय् चाहिँ धर्मया लागि वयागु खः। जितः उपदेश बियाबिज्याहुँ, ज्ञान बियाबिज्याहुँ, थुगु हे जन्मय् चाहिँ मुक्त जुइगु चाहिँ अय् बिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् का, अय्सा ठीक जू का, ठीक जू, कमाल छ जिथाय् च्वँ, नयेगु त्वनेगु चाहिँ छं गन कयाः नये माःगु, कमाय् याये माःगु ला छं व्यवस्था या, जिं छन्त उपदेश कनाबी। कमाल छं थन च्वँ धकाः चाहिँ धासेंलि व चाहिँ मिलारेपा थोपागां भतिचा आनन्द सास ल्हात। थःम्हं ज्वनावःगु कुविद्याया चाहिँ सफू गन्ते गन्ते जुयाः गुरुया चाहिँ न्हिकं याः आगमय् चाहिँ प्याच्च चाहिँ तये लात। तये लाः गुरुं स्यू खनी। वा, छु छंगु अशुद्ध फोहोर किताब का लिका धकाः चाहिँ ब्वःबिल थें लिकल। ए, थ्व कुविद्याया अयो जूलिं यानाः सद्धर्म चाहिँ जुयाच्वंगु पुजा क्वथाय् चाहिँ नापं तये मते धाःगु का धकाः चाहिँ धयाः लित कयाः चाहिँ थः च्वनीगु क्वथाय् चाहिँ तये हल। अले लिपा चाहिँ अन हे चाहिँ आः गुरुं हला चाहिँ जितः चाहिँ शिष्य रूपय् स्वीकार याये धुंकल। आः भिंगु विद्या बी धकाः चाहिँ थथे चाहिँ थःत धुक्कु दुसेंलि मार्पा गुरुथाय् चाहिँ च्वनाः अन हे चाहिँ च्वनाः गुरुइत चाहिँ गुरु नालाः अन चाहिँ भिंगु विद्या कनेत उइत चाहिँ चूलाःगुलिं यानाः अति हर्ष यानाः मार्पा गुरुथाय् च्वन। का, आः थुकिं चाहिँ तेस्रो अध्याय चाहिँ थ्व चाहिँ क्वचाल। आः अनं लिपा चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ संगत सत्संगतय् भिंगु धर्मय् चाहिँ अभ्यास यानावं हला। अयो चाहिँ भिंगु कुशल कुशल मुंकावं गुरुं चाहिँ परीक्षा काः अयो चाहिँ बाखं आः झी कने वने, थौंत चाहिँ थुलि हे जुल, कन्हय् नं झी 1:30 बजे कने। का, न्यना बिज्याःपिं, स्वया बिज्याःपिं सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, मिलारेपा चाहिँ गुरु वसपोलं थें नं झीगु जीवनय् अथें थें तुं झीसं अभ्यास यानाः चाहिँ सही धर्मयात चाहिँ थुइकाः जगत सत्त्व प्राणीपिन्त हित याये फयेमा, उद्धार याये फयेमा।